अम्मी, मैं आज पहिर के गे हंव अपन इहाँ ला स्कूल ड्रेस ला। तेमा कुछ मिले रहिसे का चेक मन म? नहीं देखूँ, रुमाल बस तो रहिसे। ए प्रियांशु, आवाज कम कर बेटा, आवाज कम कर। बाहर म आवाज कम कर ना, और प्लीज आवाज कम कर। हेलो राहुल वर्मा भाई, हाय हेलो। अउ बता भाई, सब बढ़िया बढ़िया? हाय मोर रेखा दीदी, हाय मोर राहुल भाई। अउ बता भाई, सब बढ़िया भाई? लाइक, thank you भाई, thank you. अउ बता राहुल भाई, सब बढ़िया बढ़िया? हेलो हेमा बहन, हेलो, स्वागत है बहन लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? हेलो दीदी, हाय। अउ बता हेमा, खाना पीना हो गिस? हेलो नीतू बहन, स्वागत है लाइव मा। राधे राधे दीदी, राधे राधे नीतू बहन। अउ बता नीतू बहन, सब बढ़िया? बोल ना दीदी, बोलत हों भाई, बता, खाना पीना हो गे? राहुल भाई, घर म हस कि काम म गे हस? हो गे खाना दीदी। हाँ, तैं का सब्जी खाए हस हेमा बहन? अउ लाइव ला लाइक कर लेहा भाई सब्बो कोई। राहुल भाई, नीतू बहन, तुंहर खाना पीना हो गिस? का का साग खाए हा? अउ बता हेमा बहन, का करत हस अभी? हेलो अमन भाई, हेलो हेलो हेलो। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? लाइव ला लाइक कर लिहा अमन। मुनगा दाल, वाह, मस्त सब्जी खाए हस। क्या कर रहे हो भाभी जी? कुछ नहीं जी, बस बैठे हन, लाइव चलात हन। लाइव ला लाइक कर लेवा तुमन ह। हाँ, वो दे तोर गुड़िया। लाइव ला लाइक करा भाई सब्बो कोई। हेलो राहुल बंजारे भाई, हेलो हेलो। अउ बता भाई, सब बढ़िया बढ़िया? लाइव ला लाइक कर ले राहुल भाई, लाइव ला लाइक करा ना भाई सब कोई, और कमेंट करा। हाँ, हो गे दीदी। अच्छा, का सब्जी खाए हस नीतू बहन? ते खा डाले खाना वो दीदी? हाँ हेमा बहन, मैं खा लिए हूँ खाना। और आप इतने, अमन भाई, का सब्जी खाए हस? राहुल भाई, मैं हर खाए हूँ भांटा के भुंजिया अउ दाल। अउ बता राहुल भाई, तोर खाना पीना हो गिस? आलू मटर अउ दाल, वाह, मस्त सब्जी खाए हस नीतू बहन। ओके भाभी, अच्छा, का सब्जी खाए हस राहुल भाई तेहा? अउ राहुल वर्मा भाई कहाँ चल दिस? ओकर कमेंट नहीं आथे। कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा। और अमन भाई बता, तोर खाना पीना हो गिस? वैसे कहाँ से हो? मैं छत्तीसगढ़ से हूँ अमन भाई, मैं छत्तीसगढ़ से हूँ। अउ बता तैं कहाँ से हच? सेमी आलू, अच्छा, सेमी आलू, बढ़िया सब्जी खाए हस राहुल भाई। अरे, ओकर डिस्प्ले चले गए हे, रख दे, वो कोई मतलब के नहीं है। अउ बतावा भाई, कमेंट करा, सब कोई लाइव ला लाइक कर लिहा और कमेंट करा, और नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा भाई। अउ बतावो दीदी, का बता हेमा बहन, बता तैं, आज मौसम कैसे हे? पानी गिरत हे वहाँ रायपुर मा कि नहीं? मैं असम से हूँ। अच्छा अमन भाई, ते असम से हस, वाह, कितना अच्छा जगह से हवस भाई। ना। हेलो दुर्गेश भैया, स्वागत है लाइव मा। नमस्ते दीदी, खाना पीना हो गया? हाँ भाई, मोर खाना पीना हो गिस। अउ बता, तोर खाना पीना हो गिस? हेलो दौलत भाई, स्वागत है लाइव मा। जय श्री राम दीदी। राम राम भाई, राम राम। अउ बता भाई, सब बढ़िया बढ़िया दौलत भाई? और का करत हस दौलत भाई, खाना पीना हो गिस? लाइव ला लाइक करा भाई सब कोई, और नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर। क्या सब्जी खाए हो दीदी? मैं हर खाए हूँ भाटा के भुंजिया अउ दाल भाई। ज्योति दीदी हिंदी में बात करथे, कल गे रहे हो रात में। हाँ बहन, वो हिंदी में बात करथे, काबर कि ओखर लाइव म ना बाहर बाहर से ज्यादा जुड़थे, तो ओमा छत्तीसगढ़ी अउ झन मन ला समझ में नहीं आए ना, स्टार्ट से ही हिंदी में बोलत हेवय। और मैं शुरू से ही यहाँ छत्तीसगढ़ी में बोलत हूँ, मैं छत्तीसगढ़ी में बोलत हूँ, काबर कि मोर में छत्तीसगढ़ के ज्यादा झन हवा भाई, तो मोला छत्तीसगढ़ भाषा अच्छा लगथे और मैं छत्तीसगढ़ी में बोलत हूँ तो अच्छा लगथे मोला। हाँ दीदी, खाना पीना हो गया। अच्छा, मैं दुकान में हूँ दीदी। अच्छा भाई, अउ बता दौलत भाई, खाना खा लिए हस? मुकेश भैया अउ राहुल भाई गे रिहिस। हाँ, जाथे उहू मन ह, हव। हेलो मित्रा भैया, स्वागत है लाइव मा। अउ बता भैया, सब बढ़िया बढ़िया? आप कहाँ से हो दीदी? दौलत भाई, काला बोलत हस? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ दौलत भाई। भाभी भैया कहाँ गए हे? वो ह अपन काम में गए हे अमन भाई। मित्रा भाई जय श्री राम कहथे दौलत भैया, खाना हो गया है दीदी। अच्छा, काय सब्जी खाए है दौलत भाई? जय श्री राम। पैसा भैया कहथे मित्रा भैया। हाँ मित्रा भैया, दौलत भैया, राधे राधे, राधे राधे बोल देवा भाई, बहन ला राधे राधे बोला। राधे राधे। नीतू गुड़िया, वाह कितना अच्छा नाम दिया जी भैया नीतू बहन ला, नीतू गुड़िया। मोला गुड़िया नाम ना बहुत पसंद है। अउ बता दीदी, मैं का बताऊँ हेमा बहन, कितना गर्मी है हमर तरफ तो। तुहर तरफ बता, पानी वानी गिरा कि नहीं? ते दुनो काय बाबा चाय हच। अरे जा ना, रख दे भाई। दे, मैं पहन लूँ, दे। अरे रख दे ना, जा। गोभी आलू सब्जी खाए हूँ दीदी। अच्छा। ओए जी कहथे, मित्रा भैया कहाँ हस? हम रायपुर से हूँ दीदी। दौलत भाई ते रायपुर से हच। दीदी जगह ही पूछबे कि जगह, अच्छा, मिता, हेमा बहन ला बोलत हस भाई। कुछ दीदी के। कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा, लाइव ला लाइक कर लेवा और कमेंट करा। हम भिलाई से हूँ दीदी। दौलत भाई, हम रायपुर से हूँ दीदी, हम भिलाई से हैं दीदी। ए भाई, तैं पहले बता दे कहाँ के हरस, फिर तैं वही हमर वाला दौलत भाई आस कि नोहस तेला बता। चल बोलो ना आप, बता ना मित्रा भैया, बता ना। काबर चुप हो गेस मित्रा भैया, तैं का साग खाए हस? दीदी कमेंट ला पढ़ के लड़भड़ा गे रे। हव, मैं सही में कंफ्यूजन में हूँ, मोर समझे नहीं आते का खातिर कौन का बात करत ह। और फिर ये दौलत भाई ह एक बार रायपुर बोलत हे, एक बार भिलाई बोलत हे, और फिर ये वही दौलत भाई आए कि नोहे, मोर समझ में कुछ भी नहीं आते भाई। हम छत्तीसगढ़ से हूँ दीदी। अब मैं कहाँ के हरव त भाई? लेवा महू ल याद आही मैं कहाँ के हूँ, त फिर महू बताहूँ। हाँ, बताओ ना कहत हे मित्र। मैं इंडिया के हूँ भाई, छत्तीसगढ़ के नोहँव, मैं इंडिया के हूँ। मैं आप बिलासपुर से हो दीदी? अच्छा, मैं बिलासपुर से हूँ, तैं छत्तीसगढ़ के हस। हाँ भाई, राम राम भाई, राम राम। मैं सीजी से हूँ दीदी। अच्छा, मैं बिलासपुर से हूँ दुर्गेश भाई। ते ह बिलासपुर के हरस हो दीदी? अच्छा, मैं हाँ बिलासपुर के हूँ। हव, हव, हव। मैं तो मुंगेली जिला के हूँ। कमेंट करा भाई, सब्बो कोई कमेंट करा। दुर्गेश भैया, का साग खाए हस तेहा? बिलासपुर रेखा के जिला। ये सब झन ला चिला। हाँ, वाह, मस्त। बिलासपुर रेखा के जिला, खवाही सब झन ला चिला। हाँ भाई, मस्त हे। रुक रुक, मैं ब्लॉग वीडियो बनाहूँ ना, तेन म कहिहूँ। हाँ, अइसने। नंदनी दीदी, पूजा दीदी, पूर्णिमा दीदी को जानते हो क्या दीदी? दौलत भाई, मोला एक बात बता ते, हाँ, ते वो शुरू से आत हस हमर म, तेने दौलत भाई या जो फूल के दुकान वाला के, ते दूसरे कोई दौलत भाई हस, तेला बता मोला पहली। ओ दौलत भाई ला पता हे, नंदनी दीदी, पूर्णिमा दीदी और पूजा दीदी, सब कोई ला हमन शुरू से जानथन, और दौलत भाई ला शुरू से जानथन। त ते वही वाला दौलत भाई हस कि दूसरा वाला हस, तेला बता मोला पहली भाई। मैं अति कंफ्यूजन में हूँ भाई, आज तक अइसना पूछत हस त, हाँ, सब। और नीतू दीदी, हेमा बहन, मित्रा भाई को जानते हो क्या? हाँ, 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 दौलत भाई जानथँव, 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 हाँ। कहाँ गए नीतू? नीतू कहाँ हस ओ? भांटा मुरई दीदी, अच्छा, मस्त सब्जी खास दुर्गेश भैया ते, हाँ। ओए, कहत हे हेमा बहन, हाँ। ये भैया तो, हाँ, राशन दुकान वाले हरे का? फूल के दुकान वाला हे। हाँ, हाँ। कती हस? नहीं, सिर्फ टावेल। हेलो ओपी भाई, जय श्री राम भाभी, जय श्री राम भाई, राम राम। अउ बता भाई, सब बढ़िया बढ़िया? यही हूँ कहत हे नीतू बहन, कैसे कमेंट नहीं करत रहे नीतू बहन? हेमा बहन बोलो ना कहत हे। बता मित्रा भैया, सब कोई का का साग खाए हे भाई, तेला बतावा। शनिचर, शनिचर बाजार बिलासपुर म सब्जी। अच्छा, शनिचरी बाजार, शनिचरी बाजार कहत हस का दुर्गेश भैया? कमेंट करा भाई सब कोई, अउ लाइव ला लाइक कर लेहा, अउ नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, अउ कमेंट करिहा भाई। करत हो दीदी? हाँ बहन, कर बहन, कमेंट करो। अउ बता, तू के हे तेमा? मित्रा भैया। हाँ दीदी, हाँ भाई, बिलासपुर के शनिचरी बाजार, वहीं रहिथस का भाई? दुर्गेश भैया, मैं आपसे मजाक कर रहा हूँ दीदी। अच्छा भाई, मैं कंफ्यूजन में चले गए रहूँ भाई, कि ते वही वाला दौलत भाई हस कि नो हस करके। अउ बतावा त, लड्डू बाबू कहाँ गए हे वो? वो लड्डू बाबू खाना खात हे बहिनी, 15-20 मिनट हो गए, अभी ले खाएच नहीं हे, वो खाए ला बैठे हे भाई, और टीवी देखत हे। क्या सब्जी खाए हो नीतू दीदी? बता नीतू बहन, का सब्जी खाए हस ओ? नहीं, अच्छा दुर्गेश भैया, बिलासपुर से नो हस ते, हाँ। कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा और लाइव ला लाइक कर लेवा। अब बढ़िया बढ़िया कमेंट करा भाई सबो कोई। का सब्जी खाए हस ओ दीदी? मैं ह भांटा के भुंजिया और दाल खाए हूँ बहन। आलू मटर अउ दाल हरे दौलत भाई, आलू मटर अउ दाल एखर घर मस्त सब्जी हे। नीतू बहन घर चला भात खाए जाबो। मित्रा भैया कती हस, चल तो भात खाए जाबो नीतू बहिनी घर। अउ हेमा बहन घर दाल मुनगा हे, तो दाल मुनगा मोला पसंद नहीं आय, त मैं नहीं जाऊँ, ते अकेला चल देबे। लेड़गा बरी, हाँ, हमर घर आ, मैं खवाहूँ सब कोई ला लेड़गा बरी, ठीक है। हेमा बहन के ते का सब्जी खाए हस? बता हेमा बहन। मित्रा भैया का सब्जी खाए हस? मित्रा भैया लेड़गा बरी खाए हे। लेड़गा बरी, वो बरी के नाम है लेड़गा बरी। अरे काय बजिस? अरे वही है तो गिरिस ओती और ओखर थाली बजिस ओती। डरपोक। दाल मुनगा नीतू दीदी घर हे। कमेंट करा, करा भाई, सबको कमेंट करा। मित्रा भैया मोला बहुत पसंद हे सब्जी देना। वाह, नीतू बहन, कल लेड़गा बरी के बारे में बात चलत रहिसे, सब कोई बोलत रहिसे, मोला नहीं पता लेड़गा बरी काला कहिथे कहिके, तै कहाँ रहे? नीतू दीदी, आप हमसे नाराज हो क्या? बता नीतू बहन, दौलत भाई से नाराज हस का? दौलत भाई से बात नहीं करत हस? फूलगोभी अउ मखना खट्टा वाला। मित्रा भैया, दुनों ला एके मा, फूलगोभी अउ मखना खट्टा दुनों एक मा। बता, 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 जल्दी बता भाई, अलग-अलग खायस के एके मा खायस? नहीं हो दौलत भाई, नहीं है भाई, नाराज नहीं है। खट्टा भाजी खाए हो आप? सब्जी जी, खट्टा सब्जी खाए हो आप कहत हे। अलग-अलग हरे, मैं सोचे हूँ एके मा आय, का कहत रहे हो दौलत, ए, मित्रा भैया। कमेंट करा भाई, सब कोई लाइव ला लाइक करा, अउ नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, अउ कमेंट करा भाई। एक साथ खाए हो आप, खाए हो आप तो। हाँ, हेमा बहन भी ठीक बोलत हे, एक साथ ही खाए हस, भले अलग-अलग बने, लेकिन एके साथ खाए हस। कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा। जितना झन लाइव में जुड़े हैं, सब कोई कमेंट करा और लाइव वीडियो लाइक कर लेवा, नया हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिया। वैसी ही खाते हो आप तो। पैसा भैया का करत हच गा साहब? बता पैसा भैया, साहब भैया काय करत हस? हेमा हाँ बोलत हे। मत ना दीपांशी। कमेंट करा, कमेंट करा भाई, कमेंट करा, लाइव ला लाइक कर लेवा, अउ कमेंट करा सब कोई। मुझे ऐसा क्यों लग रहा है नीतू दीदी, आप मुझसे नाराज हो? महू ल लगत हे भाई कि नीतू बहन नाराज हे कहिके। काबर लगत हे मोला बताओ, अइसना पैसा भैया, पैसा भैया अइसे कहिके रट लगावय तेन हा अभी कुछु नहीं बोलत हे, चुप हे भाई। त महू ल लगत हे। बता नीतू बहन, ते का सब्जी खाए हस ओ नीतू बहन? बता नीतू बहन, ते का सब्जी खाए हस ओ? ए पगली ह काय काम करत हे भाई, कमेंट नहीं करत हे। नहीं हो रे टूरा। ले अब आ गिस नीतू, आलू मटर अउ दाल हरे हेमा। ओए मित्रा भैया, कहाँ हस? जल्दी हाजिर हो जा भाई। कमेंट करा ना भाई, अब काबर कमेंट करे बंद कर दिया। अभी रेखा दीदी का लाइव देख रहा हूँ हेमा बहन। अब तो देखत बस नहीं हस भाई, कमेंट भी करत हस, तेनो ले बता दे, कमेंट भी करत हूँ, लाइव देखत हूँ, कमेंट करत हूँ, ऐसे कह दे। चना ला मुसवा ले गे अउ आलू ला टीकू खा दिस। सही में मित्रा भैया, नीतू मन घर के ला? सिलाई करत हों दीदी। अच्छा, तभे कमेंट नहीं करत हस। हेलो एके भैया, स्वागत है लाइव मा। अउ बता भैया, सब बढ़िया बढ़िया? लाइव ला लाइक करे एके भैया। आपने सही बोला दीदी। का सिलत हच नीतू? जय श्री। अउ खट्टा भाजी खाए रे हे हो आप क्या? बता भाई, बता, बता, बता। जय श्री राम, जय श्री राम एके भाई, जय श्री राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हेलो ज्योति बहन, स्वागत है लाइव मा। राधे राधे दीदी, राधे राधे बहन, राधे राधे। Like done, thank you. अउ बता ज्योति बहन, सब बढ़िया? एके भाई लाइव ला लाइक कर। सब बढ़िया है। अच्छा, एके भाई लाइव ला लाइक कर एके भाई। कैसी है आप? मैं बढ़िया ज्योति बहन, अउ बता घर में सब बढ़िया बढ़िया, लइका मन सब बढ़िया है? टीकू दुर्ग गे हे मित्रा भैया। ए दादा, टीकू घूमे भी जाथे, बढ़िया हे। कैसे हस दौलत भाई? बता दौलत भाई, कैसे हस? राधे राधे जी सभी को। ज्योति बहन ह सब कोई ला राधे राधे बोलत हे। ज्योति बहन ह सब कोई राधे राधे बोला। अउ सब कोई ज्योति बहन के चैनल ला सब्सक्राइब करे हे कि नहीं, तेला बतावा, कौन कौन चैनल ला सब्सक्राइब करे हे एखर? टीकू ला कौन लेगे घुमाए? बता बहन, कौन लेगे घुमाए? नीतू बहन। राधे राधे ज्योति दीदी कथे हेमा बहन। हाँ, ओए कथे, ओए मित्रा भैया, हम ठीक है हेमा बहन, आप कैसे हो? बता हेमा बहन। हाँ, सब ठीक है दीदी। अउ लइका मन सब बढ़िया है? का सब्जी खाए हस ज्योति बहन? राधे राधे, राधे राधे कथे। मैं भी ठीक हूँ भाई। बड़े भैया साथ गे हे मित्रा भैया, टीकू हा बड़े भैया साथ गे हे घर। हाँ बोलो ना, कहत हे मित्रा भैया हा हेमा बहन ला। फिर हम राधे राधे हेमा बहन बोलत हे ज्योति बहन। हाँ, कमेंट करा भाई, कमेंट करा, सबो कोई कमेंट करा, अउ लाइव ला लाइक कर ले। हाँ। अउ बता ज्योति बहन, का करत हस? घर में सब कैसे हैं दीदी? सब ठीक है ज्योति। अउ बता तुमन, तै का करत हस अभी? अउ का सब्जी खाए हस? ज्योति दीदी राधे राधे बोलत हे नीतू बहन। हाँ। क्या कर रही हो? कुछ नहीं एके भैया, बस बैठे हव, लाइव चलात हव, बात करत हव आप मन से। अउ बता तै का करत हस एके भैया? राधे राधे नीतू बहन बोलत हे ज्योति बहन। हाँ, लाइव ला लाइक करा भाई, अउ कमेंट करा सबो कोई। हाय जयपाल भैया, हाय हेलो। अउ बता भैया, सब बढ़िया बढ़िया? अउ बता दीदी। हेमा बहन, तहीं बता दे, मित्रा भैया कहाँ चल दिस? मैं सिलाई कर रही हूँ दीदी। अच्छा, ए टेलराइन मन, हाँ, जब देख तब सिलाई करत रथे। एती ज्योति दिन भर सिलाई करत रथे, ओती नीतू दिन भर सिलाई करत रथे। आपका काम बुता रहता है या नहीं? एके भाई, मैं ह पूरा काम धाम निपटा के, लइका मन ला खवा पिया के, जेन टाइम में मैं आराम करते, वो टाइम में मैं लाइव चलात हूँ। कितना मैं मेहनत करत हूँ, फिर तुमन ऐसे कह देथा, काम धाम नहीं है का, लाइव चलात हच, ऐसे कह देथा भाई। अतका मेहनत करत हन, अतका गोठियात हन, तब बोले गा, तुमन कैसे पूछ देथा? पैसा भाई कहाँ चल देस? पैसा भाई कहाँ चल देस भाई? हाजिर हो जा। क्या बनाई थी खाने में आप? मोर होमवर्क बाकी है। पूरा है, कंप्लीट है। मैं हा भांटा के भुंजिया अउ दाल बनाए रहे हूँ बहन। खाने में खाना बनाने बोलो ना, यही हूँ। क्या काम करता है? कौन काय काम करथे भैया? कहाँ गए थे? बता भाई। काम करना भी जरूरी है दीदी। हाँ बहन, काम करते हैं। बना, बना, बना। कहीं नहीं कहते हे मित्रा भैया। कैसे हैं आप हेमा बहन? हेमा बहन, ज्योति बहन पूछत हे बहन, बता दे। अरे पैसा भाई, हाँ। टीवी के आवाज ला कम कर दे बेटा। पैसा भैया के आगे हे, ग्राहक आगे हे। अच्छा, तभे चल दिस। मैं भी ठीक हूँ बहन, कहत हे। ओए, और आप कैसे हो ज्योति दीदी? बता दे ज्योति बहन, आपका कॉल आ गया होगा। हाँ मित्रा भैया, तोर फोन आ गे रहिसे का? 10 मिनट बाद आ बात करहूँ। अच्छा, ओकर बाद सिलाई करबे। आप कहाँ से है हेमा बहन? बता दे, ज्योति बहन पूछत हे। कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा, लाइव ला लाइक कर लिहा अउ कमेंट करा। बोलो ना बोलत हे हेमा बहन, बोलो। आप कहाँ से हो ज्योति दीदी? बता दे ज्योति बहन, कहाँ से हच? राधे श्याम, राधे श्याम, राधे श्याम, राधे श्याम। लिखे हरे हेमा। हाँ हेमा। एके भाई कति गायब होगे, दोबारा कमेंटेच नहीं करत हे। कति हच एके भाई, गुस्सा गेच का? अच्छा जी, मैं मुंगेली जिला से हूँ बहन, कहत हे ज्योति बहन। हाँ, कौन सा सखा लोग? तो जब भी हम झूठ बोलेंगे, हमारी नाक लंबी हो जाएगी भाई। ये क्या है? मेरे को लंबी नाक नहीं चाहिए। राधे श्याम, राधे श्याम, राधे श्याम ज्योति बहन, thank you बहन सपोर्टिंग कमेंट के लिए। एके भाई कहाँ चल देच, कमेंट कर ना भाई। नाक नहीं चाहिए तो मुझे सबसे ज्यादा झूठ बोलना भाई, ये क्या है? ऑल राइट, तो मैं क्लास में पढ़ रहा हूँ। मैं महासमुंद जिला से हूँ ज्योति दीदी। ज्योति बहन ला भी सब कोई सपोर्ट करिहा, हाँ। लाइव चालू नहीं करे हस का ज्योति बहन तैं? अच्छा, तैं महासमुंद के हरच, वही तो महूँ चुप हो गेंव भाई, महासमुंद के बोलिस ता। सब कोई ला रायपुर बताथे, ओला महासमुंद बतावत हे। राधे श्याम, राधे श्याम, राधे श्याम। Thank you ज्योति बहन सपोर्टिंग कमेंट के लिए। आप ना चुप करो। निकाल देन बेटा। कमेंट करा भाई सब कोई, और सब कोई कहाँ भाग गे? दौलत भैया तो कैसे बिना बताए चल दिस, हंस रहे हो। और तो जो, सॉरी हेमा बहन, तैं पूरा दुनिया भर ला आने बतात हस। बिचारी मोर बहिनी पूछत हे, तेला तैं आने बतात हस ओ। अभी दिन में नहीं आ रही हूँ दीदी, कुछ दिनों से काम ज़्यादा है तो। अच्छा, तभे लाइव नहीं आत हस। ठीक है, रात को आया कर। सही ला बताए हो ज्योति दीदी ला ओ। अच्छा, हमला गलत बताए हस, हमला रायपुर बतात हस, ओला महासमुंद बताए हस। कइसे हमला नहीं बताए हस? अतका दिन हो गे। अच्छा मित्रा भैया, ये महासमुंद के अतका दिन तक से मोला धोखा म रखे रहिसे। वाह, वो मोर हेमा बहिनी, तोर जय हो दाई। मोला काबर नहीं बताए हस ओ, मैं नहीं तो आतेंव तुम्हर घर। साग मांगे नहीं आंव वो, भले पूछथंव रोज। ओके बाय दीदी। दौलत भाई मत जाना, रुक ना भाई। हे भगवान। आप ना, हम बाहर जा रहा हूँ दीदी। अच्छा, तुम्हर दुर्गा समिति वाला काय होइस भाई? हेलो भाभी, राम राम। बने बने। हाँ धीरज भाई, बने बने। अउ बता भाई, तुमन सब बने बने? मजाक करत हे वह दीदी। ओ मजाक नहीं करत हे हेमा बहन, ओ सही बोलत हे, तैं मोर से झूठ बोले हस। पहले रायपुर में रहत रहिस, अब चल दे हे घर। अच्छा, हाँ, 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 हेमा बहन, तैं मोला नहीं बताचो, रोज रोज साग ला पूछथे, मांगे आ जाही ऐसे कहिके। नहीं आवों, भात खाए ला भले आ जाहूँ, साग मांगे नहीं आऊँ। अब बतावा भाई, कमेंट करा सब कोई। हर हर महादेव, हर हर महादेव ज्योति बहन। हाय। अब बता, निक्की अउ वो स्कूल गए हे, निक्की मन? सुदामा का कहत हे? का कहे हस रे? का बोले हस? बिस्तर ला झड़ा बोलत हे, बैठे हे त। बता दो मैं कहाँ से हूँ दीदी को। बता मित्रा भैया, दीदी ह कहाँ, सॉरी, हेमा कहाँ के, तेला मोला बता। हर हर गंगे, काशी में पाप करते। जय श्री श्याम, जय श्री श्याम। जय श्री श्याम श्रीवास भाई। अउ बतावा भाई, सब बढ़िया बढ़िया। लाइव ला लाइक कर लिहा भाई, अउ नया हा तो चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, अउ कमेंट करा। बता वो दीदी, तै बता न वो, तै कहाँ के हरस तेला बता। राम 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 ज्योति बहन, thank you ज्योति बहन सपोर्टिंग कमेंट के लिए। खाना हो गया आपका ज्योति दीदी? बता ज्योति बहन, खाना हो गया तो स्कूल से आ गए हे दीदी। अच्छा, आज शनिवार हे बहन, तेखर ले। बढ़िया हे। अब बतावा भाई, कमेंट करा सब कोई। अब बता श्रीवास भाई, सब बढ़िया बढ़िया। कहाँ से हस भाई, कमेंट करना। कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा और लाइव ला लाइक करा। राधे हो राधे कृष्ण, राधे कृष्ण, राधे कृष्ण। Thank you बहन सपोर्टिंग कमेंट के लिए। का हो गए बेटा, का हो गए, का हो गए? कमेंट करा भाई सब कोई और लाइव ला लाइक कर लिहा, नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर। महासमुंद के आसपास गांव के हरों दीदी। अच्छा, बने हे, बने हे। ओए, कति हस मित्रा भैया? कमेंट करा भाई, जितना झन लाइव में जुड़े हे सब कोई कमेंट करा। अब क्या करती है हेमा बहन? बता हेमा बहन, का करथस ते हा? यही तो हूँ कहत हे, और का बोलथे, कमेंट नहीं करत हे। अब बताओ, का करत रहे नीतू बहन? कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा अउ लाइव ला लाइक कर लेवा अउ कमेंट करा। पैसा चल दिस का? हाँ, पैसा चल दिस, पैसा भाई चल दिस। हेमा, हाँ। छेना बिने जाथे। हाँ हेमा बहन, छेना बिने जाथस ते? हाँ। Hello DJ Mintu remix. Hello, hello Mintu भाई, हेलो, हेलो। सब ठीक है दीदी? हाँ भाई, सब ठीक है। अउ बता तैं ह, बढ़िया हस? अउ लाइव ला लाइक कर ले भैया भाई। अच्छा जी कथे, हाँ हेमा बहन, छेना बिने जाथस ओ? सुदामा के। मित्रा भैया। ठीक हूँ दीदी। अच्छा मिंटू भाई, खाना पीना हो गए हे तोर? का सब्जी खाए हस? राधे श्याम, राधे श्याम, राधे श्याम। श्याम ज्योति बहन, thank you supporting comment के लिए। कुछ भी तो मत बोलो आप। जीत भैया नहीं आथे, जीत भैया नहीं आहे और लोकेश भाई भी नहीं आहे। रात को आइस ना लोकेश भाई, एक झन लोकेश साहू, वो नहीं आहे। मैं देख ना, मैं अभी सोचे रहेंव आही ऐसे करके, लेकिन नहीं आहे। हेलो प्रीतम भाई, स्वागत है लाइव में। स्वागत है भाई लाइव में। अउ बता, सब बढ़िया? Hello, good afternoon, good afternoon भाई, गुड आफ्टरनून। अउ बता भाई, सब बढ़िया बढ़िया? अरे ओ, मजाक कर रहा हूँ। हाँ भाई, मजाक करत हस और हंस रहे हो। राधे राधे, राधे कृष्ण, राधे कृष्ण, राधे कृष्ण ज्योति बहन, thank you बहन। हाँ, वो भी नहीं आहे, हव। आ सुपरवाइजर भैया ह तब देख ना कहाँ चल दे हे अभी दिन में, वो वही समय बस आ रही कहाँ रात रात। तोरे पायल के? दिखा। हो गया खाना पीना आपका? हाँ भाई, हमर हो गे खाना पीना। एके भाई, हेलो राम कुमार भाई, स्वागत है लाइव मा। हेलो, क्या हाल चाल है भाभी जी? सब बढ़िया है भाई। अउ बतावा तुमन, सब बढ़िया बढ़िया? राम कुमार भैया, अउ बता एके भाई, ते का साग खाए हस? आपके घर परिवार में सब कैसे हैं नीतू बहन? बता नीतू बहन, सब बढ़िया है घर मा? का धरे हस नोनी? बता दे नोनी, का धरे हस ओ? ए है ना, एखर पायल म जो घुंघरू लगे रहिसे दे, तेन ह टूट गिस, तो देहे आहे मम्मी, मोर पायल के घुंघरू टूट गिस, ऐसे करके। दिखा। चलो ईटा भट्ठा, चलो, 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 चलो। आप सभी लाइव आती हो क्या ज्योति दीदी? आप भी लाइव आती हो क्या ज्योति दीदी? बता ज्योति बहन, ज्योति बहन भी लाइव आथे। कल मैं चैनल एकर दिखाए रहे हूँ, शेयर करे रहे हूँ, तुम लोग बता रहे हो कि ये भी लाइव आथे और सपोर्ट करिहा कि नहीं के रहे का हेमा बहन? राधे राधे, राधे राधे, राधे राधे ज्योति बहन, राधे राधे। Thank you बहन, सपोर्टिंग कमेंट के लिए। ईटा नीतू बहन, ईटा ला का करबे बहनी? एक ठक धरा दिही, तेला धरे धरे आबे, ओतका धरे ले। ईटा भट्ठा में आप ही जाओ। हाँ, घर बनाए बर। अच्छा, पूरा घर बनाए बर। एक ठक धरा दिही बहनी, तहाँ फेर जावा नो नहीं होवा, हो गए तुहां रेत के धर सकिया कह दी। जे जे। जे जे ठलहा होहा ते मन मोर खेत के बन ला नींद देवा, भूती देहूँ। मैं ठलहा नइ हँव भाई, मोला अपन यूट्यूब चैनल से फुर्सत नइ हवय। मैं नइ हँव ठलहा, बाकी झन ला मैं नइ जानव। बाकी झन जेन जेन ठलहा हो, वो मन बनी म चल दे हा भाई। अभी स्कूल से आया हूँ घर। अच्छा, अभी स्कूल से आया हस भाई, बढ़िया हे। आती हूँ मगर अभी नहीं आ रही हूँ, काम ज़्यादा है। तो हेमा बहन, तो रात में तो लाइव आथस बहन, तेला बता देना रात में आथँव करके। हाँ ज्योति दीदी। वो दिन नीतू बहन भी नइ जाय, काबर वो सिलाई करत हे, वो भी व्यस्त हे। अउ ज्योति बहन भी नइ आवय, काबर कि वो भी सिलाई करत हे, तो व्यस्त हेवय। अब बच गे हेमा बहन, नी जानो दीदी, ये दे हेमा बहन भी नइ जान कहत हेवय। अउ कोन बचिच? अउ कोनो हवा खेत जाय बर? कतका रोजी देबे भाई, बता। हेमा चल तैं ईंटा भट्ठा म गारा बनाबे। हाँ बहन, ईंटा भट्ठा म जाबे गारा बनाए ला। राधे राधे कृष्ण, राधे कृष्ण, राधे राधे बहन, राधे राधे। लाइव ला लाइक करा भाई सबो कोई, अउ कमेंट करा। हाँ। जेला ही ईंटा भट्ठा जाना हे, तेन ईंटा भट्ठा जावा, जेला खेत जाना हे, तेन खेत जावा, लेकिन मैं कहूँ नइ जाऊँ। गारा काला किथे मित्रा भैया? मित्रा भैया, अब गारा काला कहिथे बता मित्रा भैया, नीतू बहनी ला। ये दाई, तैं हमर छत्तीसगढ़ के हर तो आचो। मेरा कमेंट पढ़ो ना पगली। एक भैया, मैं तोर कमेंट ला पढ़त हँव। जेन जेन कमेंट आत हे, तेन तेन ला मैं पढ़त हँव। अउ शायद ये डिलीट होवत हे, तेन तोरे अइसे लगत हे मोला। अच्छा अच्छा कमेंट करिहा तब तो आही भाई, उल्टा सीधा कमेंट करिहा तेन ह नइ दिखय मोर म। नी जा, हमन तो जी नी जान कहत हे भाई हेमा बहन। हाँ। हेलो नीतू बहन, हेलो नीतू बहन, सही में तो नइ जानच ओ, गारा काला कहिथे? हेलो जीतू भाई, हेलो जीतू भैया, स्वागत हे लाइव में। अउ बता भैया, सब बढ़िया बढ़िया? बता ना, बता मित्रा भाई, गारा काला कहिथे? नइ जानो दीदी, कसम से, कसम से, कसम से। आबे वो तैं भाई, वो उहाँ मित्रा भैया तिहाँ झन जा तैं बिलासपुर आ, मैं गारा काला कहिथे बताहूँ, तोला देखाहूँ, ठीक हे? किसको बोलते हैं जी, वैसे मेरे को भी नहीं पता। ज्योति बहिनी देख तो वो, ये मन ला गारा काला कहिथे तेन पता नहीं हे वो। हे भगवान, हमर छत्तीसगढ़ के नारी मन ला देख तो गारा काला कहिथे पता नहीं हे। ओ मित्रा भैया बताही, मैं नहीं बताऊँ। जीतू भैया, हव दीदी कथे, अउ का साग खाए जीतू भैया? हेलो जीतू भैया, हेलो, हेलो, मोला फेर उधारी पैसा दे दे, उधारी पैसा दे देवा ता। हेमा बहिनी अउ नीतू बहिनी से मांग भैया, काबर के नीतू बहिनी ह ना, कपड़ा सिल सिल के पैसा कमावा, कपड़ा सिल सिल के पैसा कमावत हे, अउ हेमा बहन ह नइ जानव काय करके पैसा कमावत हे, अउ मैं ह ठलहा बइठ के गोठियात हँव भाई, त मोर तीर नइ हे। कसम से दीदी, नी जानो मेहा। माटी ला ना, माटी ला एकदम बिना पिरौसी डाले, बिना पैरा पिरौसी डाले ओला साने रहिथे, तेला कहिथे गारा। अउ सीमेंट के बना रहिथे, तेला कहिथे मसाला। चल धर अउ बता, काला बोलथे गारा। मोर म सुपर चैट करा, मैं बताहूँ गारा काला कहिथे। नीतू चल, मोर म कर सुपर चैट, त मैं बतात हूँ गारा काला कहिथे। हेलो एके भाई, हेलो। राधे श्याम, राधे श्याम, राधे श्याम ज्योति बहन। हेलो मोही भाई, स्वागत हे लाइव मा। अउ बता मोही भाई, सब बढ़िया बढ़िया? बता रेखा नोनी, गारा काला किथे? त मित्रा भैया, एमन मोर म सुपर चैट करही तब्बेच बताहाँ, वइसा नइ बताऊँ। हे भगवान। हाय लाडो रानी, स्वागत हे लाइव मा। अउ बता लाडो बहन, सब बढ़िया? हाय रेखा दीदी, हाय बहनी, हाय। हाय मोही भाई, आपको तो सब पता है जी। हाँ मित्रा भैया, तोला सब पता है। हाँ बाय। ए मोही भाई, बाय, रुक, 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 मत जा, कितना दिन बाद आत हस, बाय कहत हस। हाँ रेखा दीदी, सब बढ़िया। अच्छा, अउ बता रानी बहन, खाना पीना हो गिस तोर? का सब्जी खाए हस? हेलो एके भाई, हेलो, हेलो। ते तो बता डारे सो, फिर भी सुपर चैट कर देन वो, बताए तेकर बदला। तोर तबीयत ठीक होइस ओ दीदी? बता लाडो बहन। आए तही कह। हाँ बहन, मोर तबीयत ठीक हो गिस। बाय बोलत हे मोही। तोर तबीयत ठीक होइस रानी बहन? हाँ दीदी, होगे। हमर घर जिमी कांदा सब्जी हरे आज। वाह, मस्त सब्जी बहन, जिमी कांदा। मस्त सब्जी खाए हस। अब जाने हवो हेमा बहन अउ नीतू बहन गारा काला कहिथे। मोही भाई अउ नीतू बहन, सॉरी जी, रानी बहन, लाइव ला लाइक कर लेवा ना। हाँ दीदी, ठीक हँव मैं भी। हाँ, अच्छा रानी बहन, रानी भेज ना मोर बर। दे, भेज दे, भेज दे, नीतू बर भेज दे। दादा, काखर घर जिमी कांदा? कांदा ए चोराए का लागी। रानी घर, लाडो रानी घरे, लाडो बहनी घरे, उ मिल जाई, ओखर घर चोराए ल नहीं लागय। बाय बाय दीदी। जीतू भाई इतना जल्दी बाय, आज हाय बोले, बाय बोले। मेरे कमेंट को क्यों नहीं पढ़ रही हो? सिर्फ तैं हेलो, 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 हेलो बस कमेंट करत हस एके भाई, तो मैं काय ला पढ़हूँ बता? तैं सिर्फ हेलो, हेलो बस बोलत हस बस, तो जितना भी हेलो, हेलो वाला कमेंट आइस हे सब ला पढ़े हँव। नीतू बहन आज वो आप टीवी बंद कर दे। हाँ। हेलो गौरी बहन, स्वागत हे बहन लाइव मा। अउ बता गौरी बहन, सब बढ़िया? मोटला कथी लुकोय हस बेटा? कामा? कामा? ये मोटला कथी लुकोय हस? कथी लुकोय हस? दीदी, चल, हम स्कूल मत बताबे गारा काला कहिथे, मैं नहीं बताए भाई, हमला तो जेन ला बताबे गारा तेने ला हव कहि दिही, ये मन नहीं जाने गारा के बारे में सही मा। माटी अउ मसाला, माटी अउ सीमेंट ला कहिथे, कहिथव त हव कहिथे। खाना पीना होगे? हाँ गौरी बहन, खाना पीना होगिस। अउ बता, तोर खाना पीना होगिस? का सब्जी खाए हस? का सब्जी खाए हस? मोला पूछत हबे त मैं खाए हव जिमी कांदा, ए नहीं जी, का बोलथे, भांटा के भुंजिया अउ दाल खाए हव। अउ बता तैं गौरी बहन, काय साग खाए हस? अब तो बता द। देहूँ तो नहीं बतात हस मित्रा भैया। बता दे मित्रा भैया। नहीं मित्रा भैया मत बताबे, जब भी मोर में सुपर चैट करही ना तब्भे बताबे, अइसन मत बताबे। बता तो दिस रेखा हा, नहीं बताए बहनी, नहीं कहे बोला वो। मैं पत्ता गोभी खाए हूँ वो। अच्छा, सब बढ़िया बढ़िया गौरी बहन। मोर घर के सब्जी ला का हे रेखा दीदी तो। हाँ, वही गौरी बहन ला बोले हँव बहन, तोहर घर तो जिमी कांदा। हाँ, मैं बताए हँव जिमी कांदा, तो जिमी कांदा कहेस ना, त गौरी बहन पूछिस त महूँ बोल डरे हँव जिमी कांदा कहिके। हेमा कहाँ गए तुम? बता हेमा बहन, कहाँ हस ओ? हाँसत हे रानी बहन ह। राहुल नहीं आए हे वो, राहुल नहीं आए हे बहन, अभी कुछ काम करत होही तभे नहीं आए हे वो, अइसन आथे। हँस ले, हँस ले। ले ना, मैं तुम्हर घर ला अपन घर बता दूँ त का होगे, बहिनी तो आन दोनों कोई। बता ना वो। सुपर चैट कर ना वो, तब बताहूँ। हाँ दीदी, हाँ बहिनी। मम्मी दे तो सफेद पत्थर पिला थे। हाँ दीदी, बता दे, हाँ। हेलो दीपक भाई, स्वागत है लाइव मा। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? जय श्री राम जी भाभी जी, जय श्री राम, राम राम जी। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? कहाँ से हा दीपक? लाइव ला लाइक कर लेवा अउ कमेंट करा भाई सब कोई। हेमा कहाँ चली गए? हेमा बहन कहाँ हस ओ? कमेंट कर ना वो। चलो बाजार जाबोन हम अब। बाजार जाबे, आज कौन सा दिन वो? आज शनिवार है। बिलासपुर से, अच्छा, दीपक वर्मा भाई बिलासपुर से है। अच्छा, अउ बता, सब बढ़िया बढ़िया? खाना पीना हो गिस? हेलो बीनू भाई, स्वागत है लाइव मा। अउ बता बीनू भाई, सब बढ़िया बढ़िया? वाह, बीनू भाई और गौतम भाई के दोनों के एंट्री एक साथ। स्वागत है भाई मोर लाइव मा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ बतावा रानी जी, कहाँ से? बता रानी बहन कहाँ से? जय जोहार दीदी, जय जोहार वीनू भाई, जय जोहार, जय छत्तीसगढ़। वीनू दीदी तहूँ आगे बताई। हव, कथे भाई दीपक भाई हा। हेलो गौतम भाई, कथे वीनू भाई हा। हाँ दीदी, मैं कपड़ा ले बर जाहूँ आज। अच्छा, चल बहन, आत हन हमू मन तोर पीछे पीछे। वीनू भाई जय जोहार बोलत हे लाडो रानी हा। जय जोहार रानी नोनी। अउ बता वीनू भाई, का साग खाए हस? नमस्कार वीनू दीदी, विनी दीदी। ए विनी कोन हे भाई? विनी, वीनू भाई हे दे, विनी कोन हे तेला बतावा मोला। अब विनी काकर नाम हे? गौतम भाई जय जोहार बोलत हे लाडो रानी। हव वीनू, वीनू, वीनू भाई कैसे हस? ठीक हूँ रानी। हेमा दीदी नमस्कार। हेमा बहन कहाँ हस ओ? कमेंट कर ना वो। हेलो भावना, स्वागत है बहन लाइव मा। अउ बता भावना बहन, सब बढ़िया बढ़िया? 3% चार्जिंग ऑन। भाई ते इतना टाइम तक से कहाँ खपत करत रहे अपन चार्जिंग ला, ते चार्ज म काबर रहे? मोला सपोर्ट करे के पारी आथे त सब कोई इसने बहाना बनाथा गा तुमन। हाँ दादा, भावना जी भी आगे। हाँ, भावना बहन आगे। हेलो भावना, नमस्कार। गौतम भाई कथे हेमा बहन। हाँ, कहाँ गए तुम? कहाँ गए रहे हेमा बहन? का सब्जी खाए हस भावना बहन? जय जोहार भावना फिर से। काखर लाइव में रहे भाई तुमन सब कोई एक के साथ? रेखा दीदी, हाँ लाडो बहन बता ना, बोल ना कहाथे मित्रा भाई हा हेमा बहन ला, बोलो ना जी कहाथे, बोला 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 भाई, कमेंट करा सबो कोई। जय जोहार दीदी, अउ विनी दीदी, ए विनी कोन ए, विनी कोन ए, विनी कोन ए, मोला बतावा विनी कोन ए? पूजा के लाइव में थी, अच्छा, पूजा लाइव बंद कर डारिस का? अरे मैं तीन चार झन के लाइव ले आत हूँ। अच्छा भाई, लास्ट में मोर लाइव में आथस, मैं नहीं जाना तो चार्जिंग। हाँ बेटा। मैं तो साथ सोते रहूँ। नहीं सोए, नहीं सोए, नहीं सोए ना। कहाँ ते सोए मोर तीर कल में? तो लाइव में, अरे मोबाइल गिर गए, अरे मोबाइल गिराथे रे। तो लाइव में आथे तो सब नेट सिरा जाथे। अच्छा रानी, हव रानी बहन, हव सही बोलत हस। सब लाइव ले आत हे यहाँ। ठीक करत ह भाई, महू ल थोकन सपोर्ट कर ले करा। मैं आठ झन के लाइव में रहत हूँ एक साथ। सही मा भावना बहन? मैं आज नी चलाए हव सुबह ले। अच्छा, नहीं चढ़ाए हस। ओए कहत हे। हेलो जितेंद्र भाई, स्वागत हे लाइव मा। हाय दीदी, मैं, वो दे गिर जाही खुशबू। दीदी बोली तो मैं बोला, मैं बोला। हाँ बेटा। मोर मोबाइल रखे के यह गिरत हे भाई, का दुख ला बताबे गा, गरीब मनखे हमन ह कइसना कइसना जुगाड़ करके मोबाइल ला टेका रहिथन, तेनो ला ये लइका मन ह गिरा देथे। मैं तो बाहर जाते। ब्लू देना वो, रुक ना भावना बहन, 2-4 दिन अउ रुक बहन, ओकर बाद मैं ब्लू तो सब कोई ला देहूँ, जेन जेन ब्लू मांगथा ना, सब कोई ला देहूँ, लेकिन 2-4 दिन अउ रुक जावा बहन, मोर मजबूरी हे, 2-4 दिन अउ नहीं दे पाऊँ। जैसे तो तेरी, वैसे तो मैं पसंद है। गौतम भाई, तय बिना मैं एक झन के लाइव मा रहथव गा। सही म बीनू भाई। अब बता खुशबू बहन, सब बढ़िया बढ़िया? छोड़ दे तू, चल। अब बस ना बेटा, जा ना बेटा, मैं हर अपन मैं रख लूँ मोबाइल, लाइव चला लूँ, ते जा। सब गरीब हरन गा, मैं ज्यादा गरीब हव गा, तुमन थोकन बने हव, मैं ज्यादा गरीब हव। हेलो रामेंद्र भाई, स्वागत हे लाइव मा। जय श्री राम, जय श्री राम, राम राम भैया, स्वागत हे लाइव मा। अब बता सब बढ़िया। 2% हो गए, मैं जात हव, 20 मिनट मा आत हव। ठीक हे भाई, मैं घड़ी देखत हव, ते 20 मिनट मा आ, नहीं आबे त फिर सोच लेबे, ठीक हे? भावना, हव दीदी। आप कहाँ से हो? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हव साहू भाई, अउ बता ते कहाँ से हच? ब्लू से का होथे गा? सब ब्लू मांगथव। हाँ, मोरो समझ में नहीं आए, मतलब ये ब्लू मिलथे त का होथे? हाँ। हाँ, वो चिपक जाथे बेटा, ओमा चुंबक लगे हे। जात हव दीदी मैं, काबर हेमा बहन, रुक ना, वो मत जा, मत जा बेटा, मोबाइल गिर जाही। अगर मोबाइल गिर जाही, सोच लेबे प्रियांशु तैं। हाँ। ए नीतू, हेमा काबर भागत ह? रुका ना, ब्लू से नीला हो जाथे, नीला हो जाथे, ओला मानत हन, लेकिन अउ का होथे ओखर से? सही में हेमा बहन, सही में भावना बहन। अच्छा भावना, कैसे कॉल नी करे हस हेमा दीदी? बता हेमा बहन, कैसे कॉल नी करे हस? नीतू ते कौन कास्ट के हस? बता नीतू बहन। आप बिलासपुर से हैं? हाँ भाई, मैं बिलासपुर से हूँ। अउ बता ते कहाँ से हस रामेंद्र भाई? हू दीदी, जैसे तोर इच्छा आहू आए। हाव भाई, हाव। गौतम भाई, धोखा मत देबे भाई, आबे। ए लइका मन ह मोर मोबाइल रखथव, तेला बिगाड़ देथे गा, गिरा के भाग जाथे। और बता भावना, छोटी से काबर खिड्डी हो गे हस? बता भावना, ओ भावना, भावना बात चलथे तेन, अई भावना हे कि कोई दूसरा भावना हे भाई? साहू हरय। बाद म आहू नीतू बहन, रुक ना, वो मत जाना, वो रुक ना। अच्छा। नो है बहन, साहू नो है वो, नीतू बहन है, साहू नो है, यादव है। बाय गौतम भाई, मैं भी बिलासपुर से हूँ। अच्छा भाई, तैं भी बिलासपुर से हस। लाइव ला लाइक कर ले हा भाई, और चैनल ला सब्सक्राइब कर। रुको सब, बाय। सब कोई रुका, गौतम भाई ह बाय बोलत हे। पटेल कस के ढकेल। पटेल कस के ढकेल, वाह। एमे पटेल कोन हे भाई? अशोक नगर डीएलएस कॉलेज के पास रहता हूँ। अच्छा, हाँ भाई, अउ बता त, सब बढ़िया बढ़िया? पटेल हरों गा। अच्छा, बीनू भाई, तैं हरस पटेल? हव गा, कहाथे। आप कहाँ पर रहते हो बिलासपुर में? मैं कहाँ पास रहिथंव बिलासपुर में, तेला तो मैं हा नहीं बता सकंव भाई, लेकिन मोर ब्लॉग वीडियो ला देखबे, जान डरबे। तो डीएलए कॉलेज के पास के भी ब्लॉग वीडियो डाले हों मैं हा, और का बोलथे, मोर ब्लॉग वीडियो देख तो तैं जान डरबे मैं कहाँ पास रहिथंव तेला। तैं तो पक्का पहचान जानबे कि मैं कौन से मोहल्ला के हरंव तेला, तैं ह ए जगह के हस त। शीतल काखर नाम हे दीदी? शीतल दीदी मोर जेठानी हरे भाई, ओखरे नाम हरे। मैं रेखा आंव अउ शीतल दीदी हरे। तो ओ हा अभी अपर रूम में हे, लाइव में नहीं आए हवय, कल रहिस हे लाइव में। ठीक है, अच्छा भैया, लाइव ला लाइक कर ले भैया, अउ चैनल ला सब्सक्राइब कर लेबे ना। अउ बतावा, सब कोई बतावा गा, सब बढ़िया बढ़िया, अउ लाइव ला लाइक करा। अच्छा, फिर भी बताओ प्लीज। नहीं भाई, मैं नहीं बता सकंव लाइव में, तो बिल्कुल नहीं बतांव मैं हा, मैं कहाँ के हूँ करके, ठीक है। बिलासपुर बतात हूँ, कौन सा मोहल्ला के हूँ, तेला नहीं बता सकंव मैं। अब इन्हों कहाँ से हरच? हेलो दुर्गेश भाई, हेलो हेलो। अब बता दुर्गेश भाई, काय करत हस? शीतल साहू, शीतल साहू, मीता माही। खैरागढ़, अच्छा। हाँ, कल राजनांदगांव करके बताए रहे ना कहाँ? छोटी साहू के लाइव में खूब कभू नइ आंव विनू भैया, बता देबे सब झन ला। काबर बहन, काय होगिस हे भावना बहन? आप क्या काम करती हो? कुछ नहीं भाई, मैं घर में रहिथंव, मैं ह नहीं, हाउस वाइफ हूँ। आपका कितने बच्चे हैं? मोर दो झन हे भाई, दो झन लइका हे मोर। दुकान में बैठा हूँ दीदी। अच्छा, भावना बहन, का होगिस? लड़ाई झगड़ा हो गिस का कोखरो तीरा या छोटी के लाइव में? हेलो कश्यप भैया, स्वागत है लाइव में। लाइक डन जी, thank you जी। अउ बतावा कश्यप भाई, सब बढ़िया बढ़िया? कमेंट करा, कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा अउ लाइव ला लाइक कर लिहा अउ कमेंट करा। नहीं दीदी, कुछ नहीं होय हन। अच्छा, तो कैसे नहीं जाऊँ कहत हस बहन? आपको हस्बैंड क्या करते हैं? वो बाहर जाथे भाई काम में। हेलो सिमोन भाई, स्वागत है लाइव में। हेलो हेलो, अउ बतावा सब बढ़िया बढ़िया? कहाँ से हस भाई? कौन बोल रहा है छोटी के लाइव में नहीं जाऊँगा? कौन बोलथे पूछ ना कश्यप भाई, कौन बोलथे तेला पूछ ना, कौन नहीं जाऊँ कहिके बोलथे करके पूछ। वीनू भैया, बता वीनू भैया, भावना बहन बोलथे। वीनू भाई कहाँ चल देस तैं, कमेंट नहीं आथे तोर। आ तैं एती आ ना, तो मारूँ मैं बहुत। मैं बोल रही हूँ, बता देना भैया सब लोगों को, ठीक है। भावना बोलथे भैया, भावना बोलथे। नहीं मारा बेटा, नहीं मारा, उठ जा, आ ले, नहीं मारा, आ ले। अरे नहीं मारा बोलत हँव त रोथस काबर? नी बता, वो कश्यप भाई ला बोलथे भाई, बता देबे करके। अरे चुप ना, नहीं तो मारा। का टूट गे? तोर दांत टूट गे? हाथ टूट गे? रुक रुक, हॉस्पिटल लेगबो। बता देबे यार प्लीज कहथे। मत बता कोई, सब कोई के लाइव में जाए कर बहन, सब कोई ला सपोर्ट करे कर। अच्छा भाई, बहुत सुंदर बात करते हो। अच्छा, लाइव ला लाइक करा भाई अउ कमेंट करा सब कोई। ए दीदी, आ जा ना दीदी। मैं निपोर नहीं बताऊं का। नोल्हा वाला वीडियो अच्छा हे दीदी। अच्छा भाई, मैं शीतल दीदी ना खड़े रहे, मैं तो फिर बनान वैसे। Thank you भाई, thank you. GK, hello GK भाई, हेलो हेलो, स्वागत हे लाइव मा। बतावा भाई, सब बढ़िया बढ़िया? ले ठीक हे निपोर। बतावा भाई, कमेंट करा। ले जा, जा तो दीदी खोज तो, कति गए। आ जा वो एक हाथ दीदी, अपन दीदी से उठूं कहाथे, जल्दी आ जा। अलविदा हे अब हमेशा के लिए ओखर लाइव ले। का होगिस भावना बहन, बता वो, मैं तोर बहनी हँव वो, दुख पीरा ला गोठिया ले बहनी, तो थोकन बोझ हल्का लागही वो। ते भी जाबे निपोरी लाइव मा। काला बोलत हस वीनू भाई, मोला बोलत हस के भावना ला बोलत हस? नइ जाँव कहत हे। मैं रात को गे रहे हूँ ओखर लाइव मा, फिर वो मैं कमेंट बहुत आत रहिसे, बहुत आत रहिसे। मैं खाना खात रहे, तो मैं थोड़े से कमेंट करे हूँ भाई, तो फिर मैं आ गई हूँ। कमेंट करा भाई सब कोई। हाँ, उठ गए। हाय दीदी, मैं खुशबू। हाँ खुशबू बहन, बता ना बहन, पहचान लियो बहन, खुशबू पहचान लियो तोला। बता, काय करत हस, का साग खाए हस खुशबू? जाबे ना, काबर नी जाबे? हाँ भावना बहन, चल देबे वो, कुछ भी नइ होए हे वो, बस अइसने। अच्छा, लेग जा ना बेटी, लेग जा ना, हल्ला करत हे। कुछ नहीं। हाँ, हाँ, हाँ। धूप है, आ तो पूरा तो ऊपर में उठ। जा, खेला, खेला, जा। हल्ला मत कर रे, पूरा लाइव में सुनावत हे। मैं मारो प्रियांशु तोला, तैं मार खाए बर लागे हस। ओह, बड़े यूट्यूबर हरे दादा, जादा कमेंट आथे। हाँ भाई, ओह बड़े यूट्यूबर बन गे हे, त ओखर म बिकट कमेंट आथे। अभी हमन ओखर ले कतको के छोटे हन। मैं खाना नइ खाहूँ। काबर नइ खाना खाए हवस खुशबू बहन? मैं तो जाहूँ, महूँ जाहूँ बीनू भाई, ओखर लाइव म महूँ जाहूँ, लेकिन तुमन पहले मोला सपोर्ट करा। हाँ, जात रबे गा तेहा। अउ कमेंट करा भाई, सब कोई कहाँ भाग भाग गे भाई, कमेंट नइ करत हे। ए दाई खुशबू बहन, काबर रोवत हस बहन, का होगिस? तहूँ जाबे निपोरी? हाँ बहनी, चल देबे वो, भावना बहन, चल देबे। नहीं भैया, नहीं जाऊँ। का होइस हे? कुछ होइस हे का? बता ना। मोर भी एक अच्छा, तभे रोथस। हेलो मोर रेखा दीदी, हेलो मोर राहुल भाई, स्वागत हे भाई लाइव मा। अउ बता मोर भाई, का हाल चाल, का करत हस भाई? का होगे दीदी लाइव मा? पता नहीं भाई का होगे, मोला खुद पता नहीं हे, पूछत हव त एमन नहीं बतात हे। कैसे करिया करिया होगेन दादा, ओखर BF होगे, सब ये दीदी भावना हंसत हे। ले मत जा, चल देबे बहनी, चल देबे निपोरी, नहीं तो चल देबे। राम राम, राम राम राहुल भाई, राम राम। अउ बता राहुल भाई, सब बने बने, का करत हस भाई? कुछ भी नहीं हुआ है, मजाक कर रही हूँ। अच्छा, मजाक। बने हे मजाक, बने हे, बने हे, बने हे। अउ बता त, का साग खाए हस भावना बहन तैं हा? काम पर हूँ रेखा दीदी। अच्छा भाई, काम म हस। अउ बता, का साग खाए हस राहुल भाई? राधे राधे, राधे राधे बीनू भाई, राधे राधे। हाय, कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा अउ लाइव ला लाइक करा। मखना अउ दाल, तेहा दीदी? भावना बहन, मैं हा भांटा के भुंजिया अउ दाल। आ बीनू भाई, तैं का साग खाए हस? कमेंट करा, कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा। भिंडी खट्टा मा कि अइसने भुंजिया? भिंडी सब्जी दीदी, भेंडी लिखे ना? हाँ, हाँ। ले दीदी, थोड़ा आराम कर ले, बहुत बोलत रहेस, सुरता ले थोड़ा। ए, नहीं, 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 नहीं भाई, कमेंट करा, मैं नहीं सुरताऊँ। भुंजिया। कमेंट करा भाई, तुमन हा भाग जाथा। दे ना, सब कोई भाग गिस, मैं बैठे रही जाथों। मैं ज्यादा गोठियाथों का? मैं भी मर जाऊंगी अभी। ए दाई, मत मरना वो, तुमन मर जा त मोला सपोर्ट करे ल कोन आही वो? खट्टा, खट्टा हे भाई, अमटहा नो हे। बीनू भाई, जाबे झन तेहा। अब भावना कहाँ चल दिस? बता, हाँ, बतावा, हाँ, मैं ज्यादा गोठियाथंव का, कम गोठिया करंव का? बतावा ना, बतावा ना, बतावा ना। मैं नहीं जीना चाहती। जी ले बहिनी, जी ले वो। तबीयत खराब रहे का? काखर भाई? विनू भाई काखर? अच्छा, तो खुशबू बहन ला पूछत हस। कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा। नहीं भाई, नहीं भाई कथे तो कैसे मर गिस त वो, कैसे चल दिस त, का होइसे? ले ना, ना हमू ला। लेवा, ठीक है, तुमन गोठियावा, मैं चुपचाप हूँ, हैं? पूजा के लाइव आ रहा हूँ दीदी। हाँ भाई, राहुल वर्मा भाई। कमेंट करा भाई, कमेंट करा। खुशबू बहन, कमेंट कर ना वो, बता ना वो। चले गइस लागथे। हाँ भाई, चल दिस का, देख ना। खुशबू, कहाँ हस? आ ना बहन, लाइव म कमेंट कर ना वो। ए खुशबू। हाँ, बतावा तुमन त। मत मरबे वो बहनी, हमला सपोर्ट कोन करही फेरो? बोल ना वो दीदी, कहाँ चल दे रहे हेमा बहन? कैसे कमेंट नहीं करत रहेस तैं हा? कहाँ चल दे रहे हेमा? अब बता हे विनू भाई तैं हा। चले गिस का? अभी खुद अभी दुख म हे गा बिचारी हा। हव भाई हव, जिए के मन नइ हे कहत रहिसे दादा ओहार। को मरत हे वो दीदी। खुशबू बहन ह बोलत रहिसे, बहन मैं नइ जीहूँ ऐसे कहिके। अउ ओखर बीएफ नइ हे, खतम हो गइस, त महूँ नइ जियँव, महूँ मरहूँ, ऐसे कहत रहिस। तो पूछत हन का हो गिस हे, कैसे ऐसे कहिके, तो कुछु नइ बताइस, चल दिस ना विनू भाई। प्यार के चक्कर म मत रबे कखरो गा, ये बात तो सही है गा, वो पूरा बर्बाद करके रख देही। तुलसी, हेलो तुलसी, स्वागत है लाइव मा। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? हाय हेलो। ये दादा, हव बहिनी। तुलसी, लाइव ला लाइक कर लिहा जी। लड़का कि लड़की या तेन? कमेंट करा, कमेंट करा भाई, अउ लाइव ला लाइक करा, अउ चैनल ला सब्सक्राइब कर लिहा जो नया हा ओमन हा, अउ कमेंट करा। सब भाग चले गे वो दीदी, हाँ वो सब कोई भाग गे, कोनो नइ हे। लेकिन कमेंट करा भाई, जेन जेन हवा तेन तेन मन हा। आत हँव प्रियांशु तोर बर मैं हा। कमेंट करा, कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा। कमेंट करा, कमेंट करा भाई, कमेंट करा सब कोई। चल गा, मैं भी जात हँव, नेट बचाए ला लागही रात कन बर। अच्छा गा, हव हव हव, लेन थोड़ा सा अउ रुक जा बीनू भाई। देव नारायण साहू mini vlog, hello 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 hello, bye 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 भाई बाय। ए भाई, अइसना कमेंट झन करा भाई, तेखर ले तुमन, हाँ, बढ़िया बढ़िया कमेंट करना हे त कर भाई, अभी डिलीट करत हँव, अइसन म ना सीधा ब्लॉक कर दूहूँ मैं, हाँ। किसी की यादों में डूबे हैं हम। ए ले, कश्यप भाई, काखर याद में डूबे हस भाई तैं हा? वह तो सोगे लागथे, चल। कॉल ला नइ उठा हे दीदी, आज उठात हे दीदी। अच्छा, सोगे होही त बहिनी। 300 बचे हे नेट। अच्छा, ले ठीक हे भाई, हव। हव ले नइ करों। हाँ, बढ़िया बढ़िया कमेंट करे कर भाई, वइसना सब कमेंट झन करे कर। कितना अच्छा नाम हे, वो कैसे कमेंट करते। बोल, बोलो, बोल ना, हम डिलीट कर सकते हैं। आ गेंव, 20 मिनट हो गिस, कल आहूँ। आय बाय। रुक ना भाई, ये दे गौतम भाई आ गे, बिनू भाई रुक ना। छत्तीसगढ़ गोल्ड, हेलो छत्तीसगढ़ गोल्ड भाई, स्वागत हे लाइव मा। अउ बता भाई, सब बने बने? लाइव ला लाइक कर ले गोल्ड भाई, छत्तीसगढ़ गोल्ड भाई। बता गौतम भाई, न गौतम भाई आगे भाई, भात खा के अकेला अकेला। गौतम भाई जय जोहार बोलथे। 8 परसेंट होइस। गौतम भाई, इतना झूठ मत बोल, इतना टाइम में कैसे 8 परसेंट होही चार्जिंग, तेला बता तो। आन दिन आहूँ गा, बाय। ए गा, रुक न गा भाई, रुक ना, रुक ना। नमस्कार भैया बोलथे गौतम भाई हा, कश्यप भाई ला बोलथे ना भाई। लाइव ला लाइक करा ना भाई, अउ कमेंट करा। अतना टाइम में मात्र 8। हाँ भाई, झूठ बोले के भी हद होथे भाई, झूठ बोले के भी हद होथे, हद ला पार करत हे। इतना टाइम में 8 परसेंट चार्जिंग। जय हो गौतम भाई, तोर जय हो। आप कहाँ से हो? मैं छत्तीसगढ़ से हूँ भाई, गोल्ड भाई। अउ बता तैं कहाँ से हच? गौरी कहाँ गे भाभी? ओपी भाई, गौरी बहन ह आ रहिस हे, लेकिन कहाँ चल दिस, मोला नइ पता। अरे मोर 20-25 झूठ बोलत हे दीदी। हाँ बहनी, महू लागत हे गौतम भाई हा। ए दे भावना बहन आ गिस। हेलो यादव भाई, हेलो हेलो, हाय हेलो। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? सैमसंग मोबाइल हरय फर्स्ट। फास्ट चार्जर नो हरे गा, तभो ले गा, अतका टाइम म 8 परसेंट हो ही नहीं सकय, 8 से ज्यादा होही। रायपुर से हैं हम। अच्छा, रायपुर से हच भाई, मैं बिलासपुर से हूँ। गोल्ड भाई, तैं बिलासपुर से हच? अच्छा, बढ़िया हे। अउ बता भाई, बिलासपुर में कहाँ पास रहिथच? फास्ट चार्जर लगे गौतम भाई, जल्दी चार्जिंग हो जाएगा। हेलो भावना बहन, हेलो हेलो। आप चार्जिंग है तो अभी। अच्छा गाथे बिनू भैया, आज फर्स्ट में हो क्या? हाँ बेटा, गरीब हो गए हन। हम तो हमर अमीर नहीं हन। नहीं रहन बेटा, हमन गरीब के गरीब हन। इना भगवान हमला गरीब काबर बना दिस? का जानी भाई बेटा, भगवान हमला काबर गरीब बना दे हेवय। पता नहीं, हमन थोड़े दम तभे बनाए होही तो। हमन गरीब हन तभे बनाए हन। हाँ, तभे। एक पुराना हे मोबाइल हा। हाँ बेटा, पुराना मोबाइल से काम चलाथन बेटा, गरीब हन ना, तेखर ले। तभे नहीं मोबाइल चलाते। अशोकनगर में, अच्छा, छत्तीसगढ़ गोल्ड भाई, अशोकनगर से हच, बढ़िया हे। काखर लइका म चिल्लात हे, मोर लइका मन चिल्लात हे भाई। मोर मोबाइल वाले नो हरे। त काय वाले हरे गा तोर मोबाइल हा? अही वही मोबाइल में वीडियो बनाता चाहू। वाह दीदी वाह। वाह ना। हेमा लड्डू बाबू तेहा तो अमीर हस। वो तो ए, काबर मारत हस ओला? जाके ओला पड़ा पड़ मार दी। हेलो गजमोती भाई, स्वागत है लाइव में। हाय दी, हाय, हेलो, बता भाई, सब बढ़िया बढ़िया? ले ना, चुप हो जा। हेलो भाई, हेलो। ऊपर में पढ़बे मोर। बे बहिनी पढ़त हँव वो, हेमा, हेमा, वही दीदी। हेमा हे, भावना अच्छा कहत हे। दीदी मोला अइसे ब्लू देबे कि राहुल मोला टाइम आउट ही ना कर पाए, कर दे। ब्लू थोड़ा ले लो त नहीं, कैसे? अच्छा, तो दो ठो ब्लू रहिथे बहन, तो एक ठो म ले ना, ओला एक ठो वाला ऊपर, पहला अउ दूसरा रहिथे, तो पहला वाला मिलथे ना, वो ह सब कोई ला वो कर देथे, मतलब टाइम आउट कर देथे, डिलीट कर देथे। और जो नीचे वाला हे ना, उहू ला कर सकत हे भाई, लेकिन नीचे वाला ह ऊपर वाले ल नहीं कर सकत। वो ऊपर वाला पाए रहिथे ना, तेखर ले कर देथे। मत ना रे, दो ठो रहिथे बहन ब्लू कलर, त ओमा पावर ऊपर वाला म, पहला वाला म ज्यादा पावर रहिथे और नीचे म कम रहिथे। काबर लड़ाई होत हे तुमन ह, तेला बताओ तो। सिखाई तो देबे नहीं, तेला मार खाए बिना तो नहीं चलता, समझ गए? शांति से देखना है, देखना है तो चला भगाई में। तो खेल ना, तो तोला कोन रोके खेले से? कतिया पानी उल दे, रुका मैं जात हूँ तो फिर बताहूँ, डंडा ला के रख दीवांशी। मैं नी समझ सकंव अब ग तुमन ला। काय होगिस भाई? अच्छा, हव। गौतम भाई, तोर सब्सक्राइबर कतका होगे? कमेंट करा, कमेंट करा भाई सब कोई। अउ गजमोती भाई बता, सब बढ़िया बढ़िया? लाइव ला लाइक करा भाई सब कोई, अउ कमेंट करा। अउ नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, अउ कमेंट करा, जल्दी जल्दी कमेंट करा भाई। कमेंट नहीं आवत हे मनो भाई, रुक गे हे कि का? कमेंट आए ला बंद हो गे रहिसे मोर मा का? नहीं, अरे मोर मोबाइल हा सेती घंटा मा चार्जिंग होथे। त तैं काय मोबाइल बन रखे हच भाई? मोर सब्सक्राइबर 3400 हे। वाह भाई, बढ़िया हे भाई, तोर हा बने बढ़त हे जल्दी जल्दी। लइका मन ला देखो, लइका मन ला मैं का देखंव यादव भाई, ओमन हा लड़ाई होवत हेवय। वो जो छोटे वाला हे ना, तेन हा ज्यादा रोनहा हेवय, वो लड़ंका हेवय। वो बिचारी ला ना तो खेले देवत हे, ना बैठे देवत हे, ना सोए देवत हे, ना टीवी देखे देवत हे। ए दे देख, वो लइका मन ला देखे ला बोलता, वो देख ओकर चाल ला। मत ना रे, मोबाइल गिर जाई रे। ओदे त आथे बाबा जोगी बोरी में भर के लेगही, मैं नइ जानव। ओ दे आगे देखे दे बाबा जोगी आ गए, ओ दे आ गए, ले, ले, ले। ऐसे रोकन दे। लाइव में तो सुनाथे रे। हेलो भावना, हेलो। रुक ना हेमा दीदी, रुक ना, वो मत जानो, वो कति हस भाई गे कहत हे यादव भाई हा। आओ, पटका, आओ। बाबा जोगी मिलेगा। राहुल भाई नहीं आए, आज नहीं आए हे राहुल वर्मा भाई। राहुल भाई हे ना, नहीं आए हे अभी, ओह कुछ काम में व्यस्त होही भाई, तभे अभी नहीं आए हे भाई। चल जात हँव हेमा बहन, रुक ना वो, ए हेमा बहन रुक ना, मत जाना, थोड़ा से रुक ना। देख, देखत हँव भाई, देखत हँव। बता गौतम भाई कहत हे, कॉल कैसे नहीं करे, बता, हेमा बहन गौतम भाई ला फोन काबर नहीं लगाए तैं? हाँ, अब बता यादव भाई, सब बढ़िया बढ़िया? कहाँ से हस भाई तैं हा? लाइव ला लाइक करा भाई, अउ कमेंट करा सब कोई। कल व्यस्त हो गए रहे हँव भाई। नहीं करव भावना जी एडिटिंग अच्छा से। करथच भाई, हमू देखथन तोर ब्लॉग वीडियो ला, अइसे नहीं है कि नहीं देखत होबो। मस्त बने रहिथे तोर ब्लॉग वीडियो ह, तोर वीडियो मन ह। लाइव बंद होही, फिर कॉल करहूँ गौतम भाई। अब इसमें है रे, इतना ही रे। ले खड़ा हो, ऊपर फेंक। बजरंग बली बना थोड़ा जल्दी आ। इसमें है रे। जांजगीर चांपा, अच्छा, जांजगीर चांपा से हस भाई तैं हा। ओ अमित भाई हरस का? ऐसे हो ना, ऐसे टेढ़गा हो ना, ऐसे टेढ़गा। ईमान से जी कथे, ईमान से भाई कथे तोला रे, तोला। ऐसे, ऐसे, एक ही बार। से, अच्छा। एक बार एला देख, एला। बाद म करबे दीदी, कॉल आही। तोर लइका मन चिल्लावत हे वो, थोड़ा से शांत करवाना। ए अनीस, इखर हल्ला ना बहुत ज्यादा सुनात हे, ओती गली कोती लेग झन। ए प्रियांशु, ए दे, मैं बाबा जोगी हे, तेन मन आबो पकड़े ल कहत हे, प्रियांशु ला लेगबो कहत हे। हल्ला करबे? प्रियांशु पकड़ के लेगबो कहत रे। ए मन, ए प्रियांशु। गुदवा के टीवी देख। नहीं, छोटू यादव। अच्छा भाई, मोला काबर झूठ बोलत हस, वइसे लागत हे। बाय बाय रेखा दीदी। रुक ना भाई, राहुल भाई मत जा भाई, मैं कहाँ का जानों जी कहत हे भावना भाई। लाइव ला लाइक करा भाई अउ कमेंट करा, सब कोई कमेंट करा। अउ नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ कमेंट करा। काम पर आया हूँ दीदी। अच्छा भाई, हाँ भाई, मोला यकीन नहीं होवत हे। पगली, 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 भावना पगली। 17 लाइक हे। हाँ बहन, 17 लाइक अभी होइस हे। कुकुर खांस। गौतम भाई, हाँ भाई, मोला बीमारी हो गे हे, मोला खांसी के बीमारी हो गे हे। मैं हा, मोर चैनल ला जल्दी अच्छे से सपोर्ट करा, मोला जल्दी जल्दी आगे बढ़ावा, फिर मोर सपना होही, पूरा होही ना, त फिर मैं मर जाहूँ। हाँ। बाय भाई, बाय। रबे मत आए दीदी। मोर सपना पूरा करा भाई, फिर मैं निपट जाहूँ। कमेंट करा, कमेंट करा भाई। विजय साहू, का बीमारी होगे? खांसी के बीमारी होगे भाई, खांसी के। कैसे खांसी के बीमारी के इलाज हवय का, बता तो। लाइव ला लाइक कर पहले तैं तो। हाँ, हाँ, भगवती मैगी बना, पास्ता खा खा के खाना खाना। ईमान से बोल ना भावना जी, सही बता। हाँ, देत हव ना, देत हव, देत हव। तैं हा कोन गाँव ले आय हस? शादी करके आय हस दीदी बिलासपुर? मैं हा कोटा से आय हव भाई, करगी रोड कोटा से। वाह, गौतम भाई, भावना भाई ना देख तो ले, कितना अच्छा अच्छा शब्द बोलत हे। देख, 17-18 लाइक हो गए रहिसे, लेकिन सब कोई कम कर दिन। तोर दिल दुख हो जाथे सही में, दिल खुश हो जाथे सही में। आ रो, दिन रात तो रोवाई। आ ले। कमेंट करा, कमेंट करा। चला, चला। ना दीपांशी, छाता ला काबर निकालथस तैं? तेला तैं बतात हों। जब देख तब सब ला बिछत रहिथस। काबर जावत ह भाई, रुक ना भावना। बताबे तहीं हा कोन आय तेन ला। मम्मी, आंसू ला पोंछ ले। गौतम भाई, एमन हर तो का बोलथे, लाइव ला लाइक करे रहिथे, तेला वापस ले लेथे, त का एमन सब्सक्राइब करत होही, जेन मन वापस लेथे लाइक ला, तेन मन ह। 4% होगे, इतना जल्दी जल्दी चार्जिंग उतरथे भाई तोर मोबाइल से। अब बताई यादव भाई, गौतम भाई, भावना बहन चल देस का वो? मैं तो सब्सक्राइब करे हव दीदी, बाकी के पता नहीं है। तो ये सब्सक्राइब करे हस तेन ह तो मोला पता है भाई, तोर तो चैनल ह दिखथे। तैं वो वाला लिस्ट म आगे हवस, जो सब्सक्राइबर मन दिखथे तेन वाला म हस तैं ह। और मैं ह तोर म हवंव कि नहीं भाई? टीवी कोन देखत हे? मोर बेटी देखत हे। आवाज कम करना दीपांशी। मोर बेटी देखत हे भैया। गौतम भाई, दुनिया के मनखे ल चोदू बनाबे तैं हा। मोला नी दिखेस। अब पता नहीं भाई, तुंहर सब्सक्राइबर वाला लिस्ट में मोर चैनल ह कैसे नहीं दिखाय तेला, लेकिन मैं सब्सक्राइब करे हूँ तोला। दादा। ओ सब्सक्राइबर वाला म ऐसे देखथन ना जाके, तेन म तैं हर हवस, अउ तोर म मैं नहीं हूँ। कैसे भाई? पगली हो गे हस, पागल, पगली हो गे हस। हाँ भाई, पगली हो गे। मोर चैनल ला सब्सक्राइब कर देबे वो। हव भाई हव, तैं ह मोर वीडियो म कमेंट कर देबे, शॉर्ट वीडियो म, तब तो मैं तोर चैनल ला पाहूँ। हेलो ठाकुर जी, हेलो, स्वागत है लाइव म। सब बने बने या बहिनी, कैसे? हाँ भाई, सब बने बने हन। अउ बता, तुमन सब बने बने? मैं जात हूँ दीदी, काली आहूँ। रुक भाई रुक, अभी रुक, मत जा। काली आहूँ करत 3% हो गए। तैं चार्जिंग म चढ़ाए अउ कमेंट कर, मत जा। ए, आराम से। अउ लेबे खाना? ला। परसेंट हो गए कहा थे। अउ ठाकुर भाई बता, सब बने बने? यादव भाई, अउ बता भाई, का काम करथस तैं ह? अरे समझत नी तैं ह, गरम हो जाथे मोबाइल ह। अरे गौतम भाई, तैं ह ओही मोबाइल से वीडियो बनाथच, ओही मोबाइल से वीडियो एडिट करथच, अपलोड करथच, अउ कमेंट करे बर कहिथस गरम हो गे हे भाई, चार्जिंग नहीं चढ़त हे। वाह भाई वाह, रुक तोर घर आके देखहूँ मैं तोर मोबाइल के का स्थिति हे तेला, रुक रुक। हव हव भाई, सुन अकेला लाइव देखत हन तोला। अच्छा, कहाँ से हस भाई? ठाकुर भाई, कहाँ से हस? अउ लाइव म एकदम गरम अउ ने का साग ए? हमर घरे भांटा और दाल। अब बता, तैं का साग खायच भाई, यादव भाई? कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा, लाइक कर दिया। बताबे। कैसे हंसो, you कोती, you कोती रे, खत्म हो गया वो। ले ना, तेल खाना चाहे तो ले ले। खाना नहीं। तो बाबा ने खाया इसका। गरियाबंद से हन। अच्छा, गरियाबंद से ह भाई। दिन भर चलत हे मोबाइल ह। अच्छा गौतम भाई, मैं भाई के दे चिपका दे। मैं जानता हूँ गा। 5-6 घंटा लागथे मोला। बस ला एकदम गरम होथे अउ। अच्छा गौतम भाई, ले सही म जात हव। हाँ गौतम भाई, हव, हव। Thank you भाई सपोर्ट करे बर। Thank you, धन्यवाद। अउ बतावा भाई, कमेंट करा सब कोई। अब मेरा हो गया। पागल है तू, पागल। दिखा ना, दिखा, दिखा ना। सही बोलत हव मोर। बिट्टू के कसम 3% हे। अच्छा गौतम भाई, ले भाई, ठीक हे, हाँ। बाय। ये देखबे घूमही अब वो, हाँ, ये दिख। ये दी, ये दी। मारबे, मारबे दोबारा मोला। पड़े, पड़े मारबे साले, चिपका दे अब नहीं दे। ये देख, ये दे, ये दे। मत हो। जब तक सॉरी भैया नहीं बोलबे तब तक नहीं देवंव। सॉरी भैया। दोबारा नहीं मारा कहीं। तोर होने वाले की कसम। वाह भाई, बिचारी के कसम खावत हस। ले फिर बाय। बाकी झन मन कमेंट करा भाई, जल्दी जल्दी कमेंट करा, लाइव ला लाइक करा, चैनल ला सब्सक्राइब करा, जो नया हो मन हा, अउ कमेंट करा। अब बता ठाकुर भाई अउ यादव भाई, तुमन काय काय करत हा? अबे निकालना मुश्किल हो रही है। कैसे निकाल? स्टोर म देख। तोला मोर म नी आय हच लेबे। मारेगा? मारेगा? सॉरी भैया बोल, सॉरी भैया बोल, सॉरी भैया बोल, सॉरी भैया बोल। चिपका दे फिर अंदर। सॉरी भैया बोल। सॉरी। कैसे नहीं हे भाई, मोला नहीं पता, लेकिन मैं तोर चैनल ला सब्सक्राइब करे हूँ। उठक बैठक कर, पहले खड़ा हो, कान पकड़, उठक बैठक कर, पूरा अच्छा से। कमेंट करे ले का होथे वो? कमेंट करे से हमन ला सपोर्ट मिलथे भाई, हमर चैनल ला, जेकर हमला जरूरत हे तेन मिलथे हमन का। ऐसे, ऐसे कर, ऐसे है ना, ऐसे पूरा बैठ बैठ फिर। तेखरे ले कहिथन सपोर्ट करे करा भैया, कमेंट करे करा, ऐसे कहिके। तीन, चार, अब खड़ा हो, खड़ा हो। नहीं करत, नहीं मिला। दिन अउ टाइम ला नहीं देखा गा मैं। सात बार और कान पकड़, पूरा अच्छा से, हाँ। ऐसे, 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 ऐसे। ऐसे करबे अच्छा से बैठ के ना, हाँ, एक, हाँ, दो, हर बार बोल सॉरी भैया। कमेंट करा भाई, कमेंट करा सब कोई। सॉरी भैया। सॉरी। भैया। सॉरी भैया। भैया नहीं बोला, नहीं बोला। सॉरी भैया। सॉरी भैया। हाँ, देखा, मोर लइका कैसे उठक बैठक करत हे। एक बार और कर, सॉरी भैया। सॉरी भैया। एक बार और कर, सॉरी भैया। मजाक नहीं कर, सही में देखो। छह बार और कर, छह बार। 2% हो गया। ले ठीक है गौतम भाई, जा अपन मोबाइल ला चार्जिंग चढ़ा, रात को लाइव चालू करबो तेन म आबे, हाँ। सॉरी भैया। ले ठीक है, बाय भाई। Thank you भाई सपोर्ट करे बर गौतम भाई। बैठ के अच्छा से, अच्छा से कर, सॉरी। सॉरी भैया। अच्छा से, अच्छा से। दो बार, दो बार, बस दो बार। मारबे? ले तो मार। 30 मिनट हो गए, चला। मारबे? हाँ भाई, हाँ ले ठीक है। खा ले। मैं बस 10 मिनट और रुकहूँ भाई लाइव में, ओकर बाद महूँ बंद करहूँ। 10 मिनट सपोर्ट कर देवय, जेन जेन करत हे तेन मन। हाँ, आउच। जादू नहीं सला दे मेरे गंजी में। हट, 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 हट। मैंने कहा ना। लाइव में एकदम चार्जिंग अउ नेट आथे गा। अच्छा गा गौतम भाई। हाँ भाई, हाँ। ले दीदी, बाय बाय भाई, बाय। बाय बाय। एरोप्लेन उड़ाबो ने? चल उड़ाबो, रुक जा, साइड में। पीछे दीदी। अउ कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा, लाइव ला लाइक कर लिहा, अउ कमेंट करा, लाइक करे हंव। अच्छा भाई, त तही हरस। अच्छा रुद्रनाथ भैया जी। हेलो रुद्रनाथ भाई, स्वागत हे लाइव मा। सब बने बने हो दीदी? हाँ रुद्रनाथ भाई, सब बने बने। अउ बता भाई, तैं बने हस? तबीयत ठीक लागिस भाई रुद्रनाथ भाई? लाइव ला लाइक कर लेहा भाई। बाय बाय गौतम भाई, बाय। रात को लाइव चालू करहूँ तेन मा आबे गौतम भाई। आवाज कम करना दिवांशी। दर्द हे शरीर में वो दीदी। अच्छा भाई, तो अच्छे से इलाज नहीं करवाते भाई? आकर, आकर, आकर। पागल है। रुद्रनाथ भाई, लाइव वीडियो लाइक कर ले अउ कमेंट कर। का सब खाए हस भाई, खाना वाना खाए हस कि नहीं? कमेंट करा भाई, कमेंट करा। लाइव ला लाइक कर लिहा अउ कमेंट करके। हमर घर दाल बने रहिस ओ दीदी। अच्छा भाई, दाल बने रहिस तुम्हर घर, बढ़िया हे भाई। अउ बता, काय करत हस अभी? संत, हेलो संत भाई, हेलो हेलो। कमेंट करो, तुम पैसा देवी। हाँ भाई, हाँ हाँ हाँ, ठीक है, चल कमेंट कर। मम्मी, मोर हाथ मत ऐसे नहीं दी चले। ए, मोर हाथ ही दे दिस। लाइव वीडियो लाइक करा भाई अउ कमेंट करा सब कोई। अभी कपड़ा सिलत रहे मैं हरो। अच्छा, कपड़ा सिलाई करत हस भाई, नीचे गिर गे बेटा, नीचे तो गिरे हे। मैं का जाना, लेकिन नीचे गिरे हे, इतना जानता हूँ। अउ बतावा भाई, कमेंट करा सब कोई, लाइव वीडियो लाइक कर लिहा अउ नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ कमेंट करा। अउ घर में सब बढ़िया बढ़िया रुद्रनाथ भाई? तोर सुरता आइस त आए हंव तोर लाइव वीडियो म। अच्छा भाई, अब सुरता नहीं आतिस त नहीं आते तैं ह, नोटिफिकेशन तो जाबेच करत होही भाई, तब बोले तुमन कैसे नहीं आवा हमर लाइव म। बने हे, बने हे, बने हे। हेलो कका, स्वागत हे लाइव म। हाँ, सब बढ़िया हो तो तैं बता दादी। अउ बता कका, काय करत हस? सब बने बने? स्वागत हे कका मोर लाइव म। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ बता कका, का करत हस? लाइव वीडियो लाइक कर ले कका। लाइक they हंव। कहाँ हे भैया? कका अभी 18 के 18 हे, 19 नहीं होए हे। मैं हा तो एक बार जरूर आथंव वो तो लाइव वीडियो मा। हाँ भाई आथस, लेकिन पहले जैसे नहीं रुकस, अब बदल गे हस रुद्रनाथ भाई तैं। हाँ दे डारे हंव। अच्छा कका, मोर मा 19 बतावत हे। सही मा कका? अब बता कका, का साग खास? तोला नीतू बहन ह पूछत रहिस हे भाई, जीत भैया नहीं आए हे का, अइसे कहिके। तो नहीं आए हे, अइसे बोले हंव। पड़ोसी के कसम हे। सही में भैया, पड़ोसी के कसम हे कका। दादा, तोर भाई बहू ला बता, बात करथों वो दिन। अच्छा भाई रुद्रनाथ, बने हे। अउ का सब्जी खाए हस दादी? मैं ह कका, मैं ह खाए हव भांटा अउ दाल। अउ बता तैं का साग खाए हस? लाइव ला लाइक करा भाई अउ कमेंट करा सब्बो कोई। मैं आज नइ खाए हव दादा। कका तैं काबर नइ खाए हस? काय करत हस त नइ खाए हस तैं हा? मम्मी, चल ना, दम में हमें, ओए, फ्रिज में हमें बर्फ हे, चल नहीं बे। नहीं है बे, चल। अपना बर्फ निकाल डाल बताए हम। बाहर से मंगा के खाए हव, घर में नइ हव। अच्छा, कहाँ गे हस भाई? शादी बर लड़की देखे बर जाबो। अच्छा रुद्रनाथ भाई, ले बढ़िया हे भाई, जल्दी पक्का करा, फिर शादी में आबो। दाल पकवान खाए हव दादी। अच्छा, अच्छा कका, बढ़िया तो खाए हस ता। अब बता, कहाँ हस ता तैं अभी? भिलाई रहत हव। अच्छा, भिलाई म हस, नीतू बहन के एरिया म हस। मोबाइल गिरही त बहुत मारहूँ मैं ह। दादी। बताओ दीदी, अउ बता हेमा बहन, कैसे कहाँ चल दे रहे, कमेंट नहीं आत रहिस तोर। अउ बता, काय करत हस हेमा बहन? का करबे ओ दादी, भिलाई आए हव त नीतू दीदी भूल गे मोला। ए दाई मत रो कका, ओ नहीं भूले हे गा, पूछत रहिसे पर कहाँ हेवय जीत भैया हा, अइसे कहिके, कैसे नहीं आए हे, अइसे कहिके, त मैं नहीं जानव, अइसे कहे हव। लेकिन मैं तो कमाए नहीं सकंव वो, त मोर संग कोन लड़की शादी करही? भाई, कपड़ा सिलबे, बैठे बैठे कमाबे, अउ का हे? हाँ, लइका मन सब बने बने वो दादी। हाँ कका, सब बने बने हेवय, अउ बता डर तैं हा। राहुल साहब कहाँ हे वो दीदी? पता नहीं भाई, राहुल भाई तो आज नहीं आए हे लाइव में। नीतू दीदी के में कौन हे? हाँ हे दीदी, यह का बोलथे ओला, सुपरवाइजर। कमेंट करा भाई, लाइव ला लाइक कर लेवा, नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, अउ कमेंट करा जल्दी जल्दी, लाइक ला 20 करा भाई, अउ नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, अउ कमेंट करा। मैं गे हव हेमा जी कहाथे सुपरवाइजर कका। एक झन अउ जल्दी लाइव ला लाइक करा भाई, फिर 20 हो जाही, फिर मैं लाइव ला बंद करहूँ। अउ बता हेमा बहन। आप गए हो जीत भैया? बंद करबे का दादी? हाव कका, बंद करहूँ थोड़ा से अउ, त फिर बंद करहूँ। मैं भूल गए रहे, अभी करे हव लाइक। अच्छा रुद्रनाथ भाई। ले, अब कॉल आवत हे। हाँ भाई, काट देव, 1 मिनट बाद कॉल उठाहूँ दादी के। हाँ, आज ना अब आई मोबाइल में अब लाइव आए करहूँ भाई मैं। हाँ, तो ये मोर फोन आए करही तब ऐसे छुई। जल्दी से एक झन लाइव ला लाइक करा भाई। 19 हे तेला 20 करा जल्दी जल्दी। हाँ, चला, मोर म बधाई हो, 20 लाइक पूरा हो गए। मोर म 19 दिखाथे रुद्रनाथ भाई। हाँ, रुके हो हेमा जी। चला, मैं हर नाइट में ना लाइव ला चालू करहूँ, त बात करिहा हेमा बहन। और अभी ना लाइव ला बंद करत हूँ, फोन आथे बहन, दो बार हो गए, तो मैं थोड़ा से फोन में बात कर लूँ। और कतेक उम्र हे नोनी तोर हेमा? सुपरवाइजर कका, लाइव बंद करा। भैया भैया कहि के रोवा देच। मत करना वो। हेमा बहन, तैं हा, मतलब, तोर कब हे बर्थडे? अउ सन कतका के हस तैं हा? मत करना वो दी। हाँ, ले ठीक है। मैं जात हूँ तो मैं काम करहूँ त भाई। मैं जाऊँ, चावल नहीं है मोर घर, निमेरे ल पड़ही। हाँ, काहे ओला निकालत हस बेटा? दे। काबर तैं सब ला अइसना करे हस रे? ए भगवान म चढ़थे तेन बेटा, एला अइसना नइ करय। वो तो गइया घुसे घर में, जा भगा। देख तो, या साबुन ला खा दिस होही। बहुत अति ला करत हे तुमन, हाँ? दरवाजा में लागिस हे। लाइव ला लाइक करा भाई अउ कमेंट करा सब कोई। मत ना बेटा, मत ना रे। या, मोला पता नहीं रहिस हे। कैसे, कहाँ रहे तैं अतका टाइम तक से नहीं दिखत रहे। अभी आत हस, लाइव ला लाइक कर चल, लाइक नहीं करे हस तैं। हाँ। अउ बता राहुल भाई, सब बने बने? हेमा के किरिया लाइक करे हों। हाँ, अभी लाइक करे हस भाई तैं। हाँ, ऐसा ना नहीं बढ़े रहिस हे लाइक ह, देखो। तो काबर तोड़ देस बेटा? घर में सोवत हों दीदी। अच्छा, हाँ भाई, 2-3 दिन तक से तैं हर घर में नहीं रहे है ना, तो आए हस तो ले ठीक है। हाँ, अउ बता, घर में सब बढ़िया था? हेलो अजय भाई, स्वागत है लाइव मा। सादर प्रणाम, जय जोहार रेखा दीदी, जय जोहार, जय छत्तीसगढ़ अजय भाई। अउ बता, सब बने बने? राहुल भाई सब बढ़िया कहत हे। हाँ भाई, अउ बता, का साग खाए हच? अरे बहुत कचर्रा हस रे तैं प्रियांशु। नहीं, काबर बिगाड़थस, जब ठीक नहीं कर सकत एला, तो तोला बिगाड़ना नहीं चाहिए ना भाई। और तो मौसम नहीं ठंडा रहिस दीदी। कतेक पानी गिरत हे, त मारे लइया करे हस। दीदी, चल हमन खेलबो। चल, चल खेलबो। चल खेलबो। चल खेलबो। हो, बने बने कहत हे। तुंहर डहर बने बने दीदी? हाँ अजय भाई, सब बने बने हे। मछली चावल, वाह भाई, तैं खा मछली। मत मारना रे। राहुल भाई तो नाम राहु हो गे। लाइव ला लाइक करा भाई अउ कमेंट करा सब कोई। दाल चावल सुने हों, मछली चावल नहीं सुने हों। अब सुन ले बहिनी, मछली चावल हो। अब सुन ले मछली अउ चावल। हाँ ना राहुल भाई। मार रे मार, खोपड़ी तोड़। तोर भांची ला मारत हे, तोर भांचा हा। अब क्या सब्जी खाए जीत, बता दे सुपरवाइजर कका, का साग खाए हच, कैसे हच रेखा दीदी? मैं बने हव अजय भाई, अउ बता तैं हा बढ़िया हस? ते का जानबे रे एमटी हेमा। दाल पकवान खाया हूँ। लाइव ला लाइक करा भाई, अउ कमेंट करा। अउ अजय भाई बता, पानी वानी गिरत हे तुंहर तरफ? बढ़िया हो, अच्छा भाई। अजय भाई, अउ बता डर का साग खाए हस? राहुल, नहीं राहुल, तू। कमेंट करा भाई, अउ लाइव वीडियो लाइक कर ले हस कोई, अउ कमेंट करा। पकवान का हरे, अब बता। दाल अउ भात ला पका दे हवय, तेला पकवान कहत हे भाई। ए प्रियांशु, आवा तो मत। तू भी क्यों? ए ले, मत बताबे, जीत कहत हे भाई। नहीं बताओ, नहीं बताओ कहत हे राहुल भाई ये मन हा। बता दे कका, बता दे। You are mental Hema. Hema बहन तोला मेंटल कहत हे वो। लाइव ला लाइक करा भाई, सब कोई, अउ कमेंट करा। नया हे तेन मन चैनल ला सब्सक्राइब कर ला। सेम टू you Rahul कहत हे, झन बता जीत, नजर लगा दिही हेमा। हाँ। लेवा भाई, तुमन ह गोठियावा, मैं थोकन। तुहर ए इंग्लिश भाषा मोला समझ में नहीं आए, मैं ह थोड़ा कन चाउर निमेल लूँ भाई, रांधे बर नहीं हे, त तुमन गोठियावा हाय। जम के होवा लड़ाई। पता है राहुल भाई, कल अमित भाई आ रहिस हे, कितना योला नीतू बहन ला उल्टा सीधा बोल के चल दिस हे बर। हमन चारी चुगली करबो रेखा तोर, कर सकत ह भाई, बिंदास करा। मैं परमिशन दे दे हंव, मोर चारी करा, चुगली करा, जो भी करना है करा। ए दे हेमा मत जा, हेमा मत जा, रुक जा। अरे जा ना, थोड़ा सा खेल ले बाहर में, दिन भर अंदर में घुसे घुसे तुमला बोर नहीं लगे? ए दे सब कोई जात हे भाई। ओ दे रुको, अभी जाते, रुका रुका रुका, मत जावा, रुका। जा ना, थोड़ा से खिला ले जा। राहुल भाई। लाइव ला लाइक करा भाई, सब कोई, अउ कमेंट करा। ते हेमा रुक, हेमा बा, रुक, रुक, मत जा। रुको निपोर कहात हे। तैं अतका टाइम तक से कहाँ लुका गे रहे भाई? कतका सोत रहे तैं, हाँ? हेमा चल जाबो हमन। ए सुपरवाइजर काका, रुक, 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 मत जा, रुक। हाथ पैर दर्द करत रहिस त सोए रहे हों। हाँ भाई, बने करे रहे भाई, दवाई ववाई खा लेबे दर्द के। चल चल जीत जाबो अब हम। हेमा बहन रुक, मत जा। बड़े बड़े चीतल। दीदी, मदद कर दीदी। हाँ, रुक जा। मम्मी। हाँ रे। ये चप्पल कहाँ रखो? मोर मुड़ी में रख देना रे। फूटी में। का करबे ओला सब ला तहाँ? दे, एती दे, मोला दे। अउ रोहा ना, तबे तुम अतका पीटहूँ नहीं। सोच ले तो। रुक हेमा, रुक, मत जा। हेमा तोर मुड़ी। कमेंट का? हाँ भाई, कमेंट और सब्सक्राइब कर देना। हेलो जीतू, स्वागत है लाइव मा। भावना आगे, हाँ आगे भावना। अउ बता भावना, ये मोर कॉपी करत हस भा। ए भाई, मत जावा, कोनो सब भारी चल चल जाबो जाबो करत हवा। अउ बता जीतू भाई, काय करत हच? ए भावना, रुक ना, राहुल नहीं आ रही सर। राहुल कहाँ है, राहुल कहाँ है कहत रहा। अब राहुल आहे, तब भागत हवा सब कोई। का हो गए? तुमन अति चिल्लाथा, अति चिल्लाथा तुमन, हाँ। अब सच्ची में जा रही हूँ, बाय। अच्छा बहन। घर जाहूँ मैं, हाँ दादी जात हँव। हाँ हाँ कका हव। भारी हवा गा तुमन हा। झुकत झुकत आबे दाई, झुकत झुकत आबे वो। त मैं का करा, तुमन सिधाई से खेले बर नहीं। धाय ओमे ला लग बहा, धाय ओमे ला, त हे कनिक म रोवत आथा। सजान अपन लाइव चला ले। त एला चाउर ला नी मेरू नहीं त काला खाहा रात कन? गाय चरात हव। अच्छा जीतू भाई, अभी सोबे तोला लाज नहीं लागे? तुंहर बर डंडा लेके। भिलाई में हूँ हेमा जी, मैं हूँ। ए, आओ तुम लोग, रवाओ मैं। ले बा, गुड नाइट कहथे। राहुल सोगे लागथे। राहुल आ गे, सोय नहीं है, आ गे। रात को लाइव में आहा भाई सब कोई। गुड मॉर्निंग राहुल कहथे भाई। अभी तुमन सोहा का, जाके सब गुड नाइट, गुड नाइट कहत हवा। अरे आ थोरे, तोला मैं रोवाहूँ, जब देख तब रोतेच रहिथस। एती नहीं आहे तोर दीदी ह। तोला ही रो के दीदी कहिबे, तभे कहिबे, दीदी कहिके नहीं कह सकच। नहीं आती तोर दीदी फीदी ह, चल जा। रात को नहीं आँव मैं हा वो दीदी। काबर हो, काबर नहीं आस, कहाँ जाबे? काबर नहीं आस हे मोबाइल, कहाँ जाबे वो? आ जाबे ओ हेमा बहन, आ जाबे। चला, अभी मैं लाइव बंद करत हूँ, रात को लाइव चालू करहूँ, ठीक है? हेमा बहन और सुपरवाइजर कका और राहुल भाई तको कहाँ चल दिस? चलो, बाय बाय। हाँ, तो दिन भर लाइव चलाते रहो रे। हेमा बहन, बंद करो लाइव। खाना रहा। उठ ना राहुल, तो देर तक सोबे। हाँ राहुल भाई, राहुल हा पूजा के लाइव में हे दीदी। अच्छा, तभे कमेंट नहीं करत हे भाई। पूजा अभी तक से लाइव हवय ना? हाँ, चला त भाई मैं बंद करत हूँ, रात के मैं लाइव चालू करूँ फिर से। अभी बंद करत हूँ मैं, हाँ। ए दादा रे। चला, बाय बाय।